اسلام عليڪم اسلام عليڪم جي مارننگ ود ڌرتي ۾ مان تنهنجو هوسٽ ۽ دوست عذرا خان. ڪيئن آهيو؟ سڀ ٺيڪ آهيو؟ اميد ڪيون ٿا ٺيڪ هوندو ۽ اميد ڪيون ٿا ته سيء جو مزو وٺي رهيا هوندو. سيء جو مزو به هڪڙو پنهنجو آهي ۽ ڏسو نه انسان ڪيئن جڏهن گرمي ٿيندي آهي ته اسان چوندا آهيون ڏاڍي گرمي آهي ۽ جڏهن وري سيء ۾ سڀ پاڻ ۾ ملندا آهيون ته چوندا آهيون ڏاڍو سيء آهي. مطلب ڪنهن ڳالهه ۾ خوش به نه آهيون نه اسان. پر حقيقت اها آهي ته هي جيڪو موسم آهي ۽ جيڪو اسپيشلي سيء وارو موسم آهي اهو الائي سٺو آهي ۽ سوير ماڻهو سمهي ٿو پئي ڏاڍو فضيلت سان، جيئن هڪڙو سڌريل ٻار هوندو آهي نه. هاڻي سڌريل ٿي ويا آهيون سڀ، سوير سمهون ٿا، سوير اٿون ٿا، آٽوميٽڪ ظاهري ڳالهه آهي جلدي ننڊ اچي ٿي وڃي، وري جيڪو پنهنجو ٽائيم آهي ان تي پنهنجي اک کلي ٿي وڃي ته هڪڙو مطلب صبح سان اٿڻ سان به ماڻهو کي فريش فيل ٿو ٿئي. هونء اگر اسان رات جو ليٽ نائيٽ سمهندا آهيون، وري اسان ارلي مارننگ اٿندا آهيون ته اسان جي ننڊ جيڪا آهي اها پوري نه هوندي آهي ۽ ان کان پوء اسان کي پرابلم ٿيندو آهي ۽ ڪنهن به ڪم ۾، ۽ جڏهن اسان آفيس ويندا آهيون يا اسڪول ويندا آهيون يا ڪاليج يا يونيورسٽي يا واٽ ايور جيڪو به توهان جو ڪم آهي ته پوء اهو اسان کي ليزي پن هوندو آهي ته اسان کان ٿيندو ڪونهي ڪو. ۽ جڏهن اسان جي ننڊ پوري هوندي آهي ته اسان جيڪو نه ايڪٽو هوندا آهيون، انرجي هوندي آهي ۽ سو انرجي جڏهن توهان ۾ بوسٽ ٿيل هوندي آهي نه ته پوء انسان جيڪو آهي نه پنهنجو جيڪو ڪم آهي اهو ڪرڻ ۾ به ان کي آساني لڳندي آهي، هڪڙو مزو ايندو آهي ۽ مطلب برڊن نه لڳندو آهي، هڪڙو بوجه نه آهي ٿيندو دماغ تي ته يار هي ڪم جلدي جلدي بس ڇڏائي وٺان، جان ڇٽي، مٿي ۾ سور ٿو ٿئي، هيڊيڪ ٿو ٿئي، هي ٿو ٿئي، هو ٿو ٿئي. اهي سڀ شيون اسان کان دور ٿي وينديون آهن جڏهن اسان جي ننڊ پوري هوندي آهي، ڇو جو کوڙ ساريون شيون جيڪي آهن نه ننڊ تي ئي ڊپينڊ ڪن ٿيون اسان جون انسان جي معنيٰ صحت جي حساب سان. سو کوڙ ساريون شيون آهن ته اسان جي ننڊ پوري هوندي آهي ته انهي کان پوء اسان جيڪو آهي نه فريش هوندا آهيون. سو بهرحال هاشم کي اسان سلام ڪنداسين. اسلام عليڪم. وعليڪم السلام. ڪيئن آهيو؟ ٺيڪ آهيو؟ زبردست. اڄ مان هيڏي نٿي اچان، مونکي ناهي سکڻو، نٿو سمجهه ۾ اچي مونکي. ائين اڪثر چوندا آهن ماڻهو، ٻه ٽي ڏينهن شوق ٿيندو آهي نه. ها نه؟ ها پوء چوندا انهي کان پوء بس ختم. ها بس ختم ٿي. نه مان چوان ٿي هروڀرو تنهنجي روزي روٽي هروڀرو کسجي ويندي، انهي جي ڪري توکي اها مبارڪ هجي. سو بهرحال اڄ هاشم جي به ڊريس ڏسي ڪري اسان مطلب اڄ باقاعده لڳي ٿو ته سي آ، جان سي اڄ تون نه معنيٰ لڳي ٿو ته اڄ سي لڳو اٿس. سو بهرحال جيڪي صبح صبح سان اچڻ ۽ صبح صبح سان جيڪا موسم آ ان کي انجوائي ڪرڻ ۾ مزو پنهنجو آ. ۽ ها وڏي ۾ وڏو فائدو اسان کي سياري مان اهو هوندو آ ته اسان کي اس مان وٽامن ڊي ملندي آ. اونئين به اس مان وٽامن ڊي ملندي آ اونهاري ۾ به، پر جيڪا ارلي مارننگ واري چوندا آهن ته توهان کي سج لڳي ٿو ته انهي مان جيڪو آهي نه اسان کي وٽامن ڊي ملندي آهي. هونء اسان وٽامن ڊي جون ٽيبليٽس وغيره وٺندا آهيون، ويٺا ڦڪيون ڦڪيندا آهيون ته انهي کان بهتر آهي ڪنهن به ميڊيسن تي وڃڻ کان بهتر آهي ته اسان نيچرلي جيڪو آهي وٽامن ڊي کي جيڪو آهي نه اهو پيئون. اهو هڪڙو ته نه سنڌي ۾ چونداسين ته پيئڻ، ته اسان جيڪو آهي نه پنهنجي اس وٺون جيترو ٿي سگهي. ظاهري ڳالهه آهي هاڻي هتي ڪراچي ۾ ايڏا وڏا گهر آهن ڪونه ۽ هر ڪنهن وٽ اس جو سسٽم به ناهي ته ڪنهن جي گيلري ۾ يا ڪنهن جي بالڪني ۾ اس اچي، پر ڪوشش ڪندا ڪيو ته ٻاهر وڃي ڪري ٿورو ماڻهو ويهي يا ڪٿي آفيس ۾ آهي ته پنهنجو ٿورو ڪم ڇڏائي ڪري وري وڃي اس تي ويهي. ته سو بهرحال هاڻي اسان پنهنجي پروگرام کي اسٽارٽ ته ڪري ڇڏيوسين، ان کان پوء اسان اينداسين جيڪو آهي ڪهڙي ڪيمرا آهي منهنجي، هي ڪيمرا آهي. اڇا سو اسان وٽ کوڙ ساريون ڪيمراز هونديون آهن ته ڪڏهن ڪڏهن ماڻهو منجهي پوندو آهي ته ڪهڙي ڪيمرا آهي. سو بهرحال بريڪ جو ٽائيم ٿي ويو آهي، بريڪ تي هلنداسين. بريڪ کان پوء تان خبر آهي کوڙ سارا مهمان هوندا، کوڙ ساري ڪچهري هوندي، کوڙ سارا ٽاپڪ هوندا، کوڙ ساريون ڳالهيون ٿينديون. وٺون ٿا بريڪ ۽ بريڪ کان پوء وري گڏ آهيون. جي welcome back هڪ دفعو ٻيهر توهان سڀني کي ڀليڪار ڪيون ٿا پنهنجي پروگرام مارننگ ۾ ڌرتي ۾ ۽ جيئن توهان خبر آ ته جڏهن به اسان بريڪ تان واپس ٿيندا آهيون ته اسان سان کوڙ سارا مهمان گڏ هوندا آهن ۽ کوڙ سارا مهمان سان مراد مطلب کوڙ ساري ڪچهري کوڙ ساري گفتگو ۽ کوڙ ساريون شيون هونديون آهن جن تي اسان ڳالهائيندا آهيون يا کوڙ سارا چئي ڇڏجن ته اسان کي ٽاپڪ ملي ويندو آهي ڳالهائڻ جي لاء سو اسان وٽ اڄ جيڪي شخصيتون موجود آهن اهي ڪنهن تعارف جو محتاج ڪونهن. پنهنجو مٽ پاڻ توهان هميشه انهن کي مختلف پروگرامس ۾ ڏٺو هوندو ٻڌو هوندو يا انهن کان ڪجهه سکيا هوندو ته اڄ اسان جي پروگرام ۾ موجود آهن ته اڄ اسان به ڪچهري ڪنداسين ۽ ڏسو اسان ڪنهن به هڪڙي شعبي کي وٺي ڪري اسان ڪنهن جو انٽروڊڪشن ڪرائيندا آهيون نه ته هي ڊاڪٽر آهي هي وڪيل آهي هي فلاں جيڪو به هوندو آهي واٽ ايور پر ڪافي ماڻهو اهڙا هوندا آهن جيڪي ملٽي ٽيلنٽيڊ هوندا آهن ۽ ڪافي ماڻهو اهڙا هوندا آهن جيڪي کوڙ ساري شعبن سان تعلق رکندا آهن اهي مطلب اديب به هوندا آهن اهي جيڪو آهن ايجوڪيشن تي به سٺو ڳالهائي ويندا آهن اهي مطلب هڪڙو ڇا چوندا آهن سنڌي ۾ اسان چوندا آهيون نه ڪنهن ماڻهو جي نالي چوندا آهيون هر فن مولا ته اهڙا ماڻهو به هوندا آهن ۽ ظاهري ڳالهه آهي هر ڪو جيڪو ماڻهو آهي پنهنجي شعبي ۾ هڪڙي پاڻ مهارت رکي ٿو اهو پنهنجي ڪاوش سان ڪوششن سان اسٽرگل سان ان هڪ ڪنهن مقام تي پهچي ٿو ته اڄ جيڪي اسان سان گڏ آهن اهي به ڪنهن تعارف جا محتاج ڪونهن ڪي ۽ اسان سان گڏ آهن اسان سڀ کان پهريان welcome ڪنداسين حامد اسلام خان صاحب کي اڄ اسان جي پروگرام ۾ آهن اسان جي لاء خوشي جي ڳالهه آهي سڀ کان پهريان ته welcome ڪيون ٿا السلام عليڪم سر. Thank you وعليڪم السلام. ڪيسي هين ٺيڪ ٺاڪ. الحمدلله. آپ کو welcome ڪرتي هين اپني پروگرام ۾ آپ کا بهت شڪريه آپ آئي. Thank you. Thank you ۽ انهي کان پوء وري جيئن مان ڳالهه ڪئي ته هاڻي اسان وٽ جڏهن به ڪنهن اهڙي ٽاپڪ تي ڳالهائيندا آهيون يا مطلب جيئن مان شعبن جي ڳالهه ڪئي ته اڄ جا اسان جا نوجوان جيڪي آهن اهي يا ته زياده تر اسان کي ڊاڪٽر نظر ايندا آهن يا وري جيڪو آهي ايڊووڪيٽ نظر ايندا آهن يا کوڙ ساريون ٻيون به اسان جا ٻيا به شعبا آهن جن ۾ اسان جا نوجوان آهن پر زياده تر جيڪو آهي نه اسان جا جيڪي اڄ جو نوجوان آهي اهو وڪيل ٿيڻ گهڻو پسند ڪري ٿو ته اڄ جيڪو آهي اسان وٽ نوجوان ۽ تمام سٺي پرسنالٽي جو مالڪ اسان سان گڏ آهن عبداللطيف بلوچ صاحب اهي پاڻ وڪيل آهن انهن کي به اسان پهريان ته welcome ڪيون ٿا السلام عليڪم ڪيئن آهيو ٺيڪ آهيو الحمدلله توهان خوش سڀ کان پهريان توهان کي به welcome ڪيون ٿا مهرباني توهان جي توهان گهرايو اسان کي ۽ جيئن مان انٽرو ۾ چيو ته هر ڪو پنهنجي شعبي ۾ هڪڙي مهارت رکي ٿو ۽ معنيٰ هر ڪو پنهنجي شعبي ۾ محنت ڪري اڳيان اچي ٿو ۽ جي سر به آهن حامد اسلام خان صاحب اسان سان گڏ آهن انهن کان اسان سڀ کان پهريان ته اهو پڇنداسين ظاهري ڳالهه آهي اسان جي پروگرام ۾ فرسٽ ٽائيم آيا آهن ۽ فرسٽ ٽائيم سر هماري پروگرام ۾ آئي هين تو هم سر ڪي جرني سي اسٽارٽ ڪرين گي اپني ڪچهري ڪو اور اپني گفتگو ڪو هماري گفتگو ڪا جو آغاز هوگا وہ سر ڪي جرني سي هوگا سر سي پوڇين گي سر ڪي پيدائش ڪهان هئي اور ڪيس ان ڪي جو ٿوڙي سي جرني هي وہ هم سي سب سي پهلي تو شيئر ڪرين سر آپ سب سي پهلي تو آج هماري پروگرام ۾ فرسٽ ٽائيم آئي هماري ملاقات بهي آپ سي فرسٽ ٽائيم هو رهي هي تو هم آپ ڪي باري ۾ ظاهر سي باتين جاننا چاهين گي ڪي آپ ڪي پيدائش ڪهان هئي ڦر آپ ني ابتدائي تعليم ڪهان سي حاصل ڪي. جي ميري پيدائش جو هي وو ڪراچي ۾ هئي اور ميري تعليم مين بيسيڪلي مضافات ڪا رهني والا هون مين ايئرپورٽ ڪي نزديڪ ايڪ سوسائٽي هي درخشان سوسائٽي ملير ڪي ايريا جي جي وهان پر پيدائش بهي هئي اور ايجوڪيشن ميري بهي وهين هئي ايجوڪيشن. اڇا مطلب يهين سي ڪراچي سي. جي اس ڪي بعد جو ڪراچي سي اس ڪي بعد مين ني علامه اقبال ڪاليج ايئرپورٽ ڪي اوپر اس ٽائيم مين هوتا ٿا وو ڪاليج دو ڪاليج ٿي هماري ٽائيم مين بهت مشهور ايڪ اسلاميه ڪاليج اور ايڪ علامه اقبال ڪاليج يه بڙي مشهور ڪاليجز ٿي مضافات ڪي اور يه اس سائيڊ ڪا تو هماري ليي اس ايريي سي يهان اس اسلاميه ڪاليج آنا تو ذرا ڊفيڪلٽ ٿا مشڪل ٿا تو هم وهي مضافات ۾ ايجوڪيشن لي الحمدلله. صحيح اچھا سر اب جيسي ايجوڪيشن ڪي بات هو هي رهي هي تو آپ مجھي يه بتائي ڪي جيسي هماري ناظرين بهي ديک رهي هي آج ڪل ڪي ايجوڪيشن اور آپ ڪي دور ڪي ايجوڪيشن ۾ ڪيا فرق هي؟ آپ کو ڪيا نظر آج ڪل ڪي ايجوڪيشن ايجوڪيشن آج ڪل بهت فاسٽ هو گئي هي هماري ٽائيم ۾ اتني فاسٽ نهين ٿي. مگر جو بيس ملا هي آج ڪل ڪي بهي ايجوڪيشن ڪو وو مين سمجهتا هون ڪي وو پراڻي لوگ جو هماري جيسي لوگ هين ان ڪا مرهون منت هي هم ني تو گورنمينٽ ڪي اسڪول ۾ تعليم حاصل ڪي هماري ٽائيم ۾ جو هي هماري ڊيسڪ اور ٽيبل جو بهي چيزين هوتي ٿي اسڪول ۾ اس ۾ سي آڌي سي زياده ٽوٽي هئي هوتي ٿي اور مضافات ۾ تو اسڪول جو هي اس ٽائيم ۾ ايسي نهين ٿي مگر جو بچي پڙهنا چاهتي ٿي جو ٽيلنٽيڊ بچي ٿي انهون ني پڙها اور اسي ڪي وجه سي پاڪستان پرموٽ هوا ان لوگون ني جا ڪي. इदारों में, अच्छे इदारों में काम किया और पाकिस्तान को प्रमोट किया। मैं समझता हूँ कि वो बेसिक एजुकेशन उस टाइम की जो थी, वो तमाम खराफात से मुबर्रा थी। सोशल मीडिया नहीं था, कोई ऐसी चीज़ें नहीं थी और टीवी भी हमारे पास जो है बहुत टाइम के बाद आया। 67 में जो है टीवी आया यहाँ पर कराची में। तो उस वक्त तक हम जो है स्टेबल हो चुके थे और एजुकेशन के साथ जो है अपने आप को प्रमोट करने के काबिल हो गए। अच्छा सर, आपने जैसे सोशल मीडिया की बात की कि आपके ज़माने में सोशल मीडिया भी नहीं था, मोबाइल भी नहीं था। अभी तो हर चीज़ हमारे बच्चों के लिए अवेलेबल है। तो आप क्या समझते हैं, सोशल मीडिया से हमें कितना फ़ायदा या नुकसान है? देखें, मैं एक बात बताऊं ऑनेस्टली, मतलब कोई भी नई टेक्नोलॉजी आती है, वो टेक्नोलॉजी अपने साथ अच्छाई भी लेके आती है और बुराई भी लेके आती है। ये हमारे ऊपर है, this is up to us कि हम किस चीज़ को फॉलो कर रहे हैं। फॉलो कर। अब आजकल की जो एजुकेशन है, उस एजुकेशन में जो है डिजिटल बहुत इन्वॉल्वमेंट हो गया है। सोशल मीडिया से लोग एजुकेशन लेते हैं, इंटरनेट की फैसिलिटीज़ चाहिए पढ़ने के लिए, देखने के लिए, ये सारी चीज़ें अगर आप, और उसी में जो है वो दूसरी चीज़ें भी हैं, अगर बंदा जो है उसमें चला जाए तो वो, मैं ये समझता हूँ कि बेसिकली ये पेरेंट्स की जिम्मेदारी है कि वो बच्चे को कंट्रोल करें नज़र और रखें। हाँ, उसको बैलेंस रखें, बच्चे को समझाने की कोशिश करें कि बेटा, इसमें बैलेंस रखना चाहिए, ये ऐसी चीज़ नहीं है। आपको एजुकेशन पर्पस के लिए कोई चीज़ करनी है तो कीजिए और पेरेंट्स को ये चाहिए कि बच्चे को इंटरटेन करें अपने साथ बिठाकर। अगर कोई बच्चा टीवी देख रहा है और फैमिली में जो है, फैमिली वाले ग्रुप में बैठे हुए हैं, आप ड्रामे देखें, मूवीज़ देखें। देखें, ये तो मतलब इंसानी नेचर है, फितरत है कि चाहता है आदमी कि भाई इंटरटेन हो। पेरेंट्स को चाहिए कि वो बैठ के, ताकि बच्चा इधर उधर दूसरी चीज़ों में नहीं लगे और वो जो है एक सही लाइन के ऊपर चल। हमारे यहाँ ये होता है कि हम बच्चे को अपने आप से ज़रा दूर रखते हैं और बच्चों को दूर रखते हैं, ये अच्छी चीज़ नहीं है। बच्चों को आप अपने क्लोज रहें। you must be a very good friend of your children। ज़बरदस्त, सही, बिल्कुल सही। अच्छा, जैसे आपने कहा कि हमने खुद ही ऐसी दूरी बना ली अपने बच्चों से कि हम, वो वजह आपके नज़र में मोबाइल भी नहीं है? मोबाइल जो माएँ जो हैं बच्चों को दे देती हैं कि भाई, ये बच्चा मेरा मोबाइल से खेलता रहे, मैं थोड़ा काम कर लूँ। तो पहले के ज़माने में जैसे हमारी अम्माएँ हैं या हमारी सिस्टर्स हैं, वो ऐसा नहीं करती थी। अब ऐसा होने लगा है कि मोबाइल का यूज़ भी पेरेंट्स की तरफ से ज़्यादा है, बच्चों को मोबाइल दे के जा। तो आपकी नज़र में, मतलब जैसे एक उम्र होती है ना हर चीज़ की, जैसे अभी आपने सोशल मीडिया का हमने आपसे पूछा तो आपने कहा कि पेरेंट्स की जिम्मेदारी है, तो मोबाइल के लिए आप क्या कहेंगे कि बच्चों को दे देते हैं जैसे यूज़? मोबाइल के लिए मैं ये कहूँगा कि ये मोबाइल बच्चों को नहीं देना चाहिए और सारी दुनिया जो है वो इस चीज़ को समझ गई है। एक मिसाल आपको देना चाहूँगा, अभी वेरी रिसेंटली जो है ऑस्ट्रेलिया में डिस्कशन हो रही है और वो लोग ये कोशिश कर रहे हैं, बल्कि अभी मुझे कई रिसेंट खबर नहीं पता है, कि 18 साल से कम उम्र वाले बच्चे को मोबाइल नहीं दिया जाए। ये लोग जो है, ये यूरोपियन कंट्रीज़ और फॉरेन कंट्रीज़ इस चीज़ पे पहुंच गए हैं। हमारे यहाँ माएँ जो हैं वो जान छुड़ाती हैं। बच्चे को इंटरटेन आप नहीं कर रहे हैं, बच्चे के हाथ में मोबाइल। अच्छा, ये अभी नहीं है, ये पहले से भी है। जब हमारे यहाँ टीवी आया था, उस टाइम में भी अम्माएँ ये करती थी कि जिनके घर में टीवी है, वो टीवी खोल दिया, बच्चे को बैठा दिया और अपना खुद लगी हुई है। तो ये नेग्लिजेंसी में आता है। आप अपने बच्चे को सही तरह से ग्रोथ नहीं कर रहे हैं। नहीं कर रहे हो। मगर ये कि आपको खुद समझ नहीं है तो क्या किया? क्या कर सकते ये हैं? आप लोगों की जिम्मेदारी है, मीडिया की, कि इसको अवेयरनेस पैदा करें लोगों में कि किस सर, तरह- हम तो कोशिश करते हैं कि जितनी अवेयरनेस हो सके हमसे हम दें, लेकिन वही बातें आपकी वाली बात कि पेरेंट्स की भी जिम्मेदारी लागू होती है ना। हम हर चीज़ वो जैसे हर चीज़ बाहर ख़राब होती है तो गवर्नमेंट पे डाल देते हैं, खुद से भी कुछ बंदे को करना चाहिए। तो ज़ाहिर सी बात है, बहरहाल जेको आहे असां सां एडवोकेट साहब बि गॾु आहिनि, अब्दुल लतीफ़ बलोच साहब, उन्हनि खां पुछंदासीं। अच्छा, जीअं हाणे असां जॾहिं कंहिं वकील सां मिलंदा आहियूं, डॉक्टर सां मिलंदा आहियूं, त भई बीमारियुनि ते ॻाल्हाईंदा आहियूं त कहिड़ी कहिड़ी बीमारियुनि जा कहिड़ा कहिड़ा इलाज आहिनि, छा आहे या नयो अहिड़ो कुझु छा आयो आहे, असांजी टेक्नोलॉजी, असांजी साइंस में केतिरी तरक़ी थी आहे। पर जॾहिं कोई एडवोकेट ईंदो आहे त ज़ाहिर ॻाल्हि आहे, असां सभ खां पहिरियां त असांजे माइंड में इहो ई सवाल ईंदो आहे त तव्हांजी नज़र मां खोड़ सारा केसिस गुज़रंदा हूंदा। زياده تر جنهن اسان معاشري ۾ رهون ٿا هتي زياده تر ڪهڙي نوعيت جا ڪيس ڏسو ٿا؟ انفارچونيٽلي مان human rights forum of Pakistan جو چيئرمين به آهيان ته جيڪي اسان جي سامهون شيون اينديون آهن ڏاڍيون معنيٰ هڪڙيون دردناڪ ۽ ڪجهه شيون اهڙيون آهن جيڪي خاص طور تي مان ڪراچي جي ڳالهه ڪيان ته ڪراچي جي اندر هن مهل ڊائيورس جو ريشو ايترو وڌي ويو آهي جيڪو مان ٿو چوان ته الارمنگ سچويشن آهي هڪڙي ته اسان جي فيمليز ۾ يا اسان جي جيڪي معنيٰ ڪپلس آهن جن جي شادي ٿئي ٿي نيولي ته انهن جي اندر هڪڙي برداشت يا هڪ ٻئي کي اسيپٽ ڪرڻ جو مادو ڏاڍو گهٽ آهي ته ڊيفينيٽلي هڪ شادي ٿئي ٿي ته ان جي اندر ٻه مختلف ماڻهو ٻه مختلف ذهن هڪ ٻئي سان ملن ٿا ته انهن کي کپي ته معنيٰ هڪڙو اسپيس ڏين اڳلي انسان کي ته جيڪو نئون انسان آيو آهي عورت آ ته مرد کي ڏي مرد آ ته عورت کي ڏي ان ۾ ته ڊيفينيٽلي ڪجهه شيون هن جون مختلف هونديون ڪجهه شيون توهان کي نه وڻنديون هونديون ته ان ۾ توهان کي فليڪسبلٽي ڏيکارڻ جي ضرورت آ توهان کي برداشت جو مادو ڪريٽ ڪرڻ جي ضرورت آ ته اهو الارمنگ سچويشن آهي ته ڪراچي جي اندر ريشو جيڪو آهي طلاقن جو تمام وڌي ويو آهي اها شيء جيڪا آهي اها مان سمجهان ٿو ته ڏاڍي هڪڙي اسان جي سوسائٽي جي لاء الارمنگ آهي يا ته معنيٰ برداشت ختم ٿي وئي آهي اسان جي اندر يا اسان جي فيمليز جيڪي آهن اهي هڪ ٻئي کي يا انهن جي پيرنٽنگ جيڪا آهي اها اهڙي نه آهي جو انهن کي سمجهائي ته بابا ڪجهه جڏهن توهان ٻه ڄڻا ملو ٿا ته ڊيفينيٽلي توهان جون شيون ڪجهه ٽائيم کپي ها کپي ڪجهه ٽائيم به کپي توهان کي هڪ ٻئي کي ايڊجسٽ ڪرڻ جي لاء ته اها شيء جيڪا آهي مان سمجهان ٿو ته ڏاڍي الارمنگ آهي باقي جيڪا آهي هوم وائلنس ته ڊيفينيٽلي اسان جو معنيٰ هڪڙو معاشري جو هڪڙو ائين ٿا سمجهون ته هڪ روٽين ميٽر آهي جيڪا شيء انتهائي خراب آهي ته گهر جي وائلنس جيڪا آهي اها عورتن تي تشدد هجي يا ٻارن تي ايون توهان ڏسو ته ٻارن کي اسان جيڪي پيرنٽس آهيون ته پيرنٽس اسان حق سمجهندا آهيون پنهنجي ٻار کي چماٽ هڻڻ يا انهن سان سختي ڪرڻ اها شيء به جيڪا آهي اها ٻار جي ذهن تي به اثر ڇڏي ٿي اهو لانگ لاسٽنگ آهي جيڪو شيء منهنجي خيال ۾ ته اسان کي سوچڻ کپي ايز ا پيرنٽ. اڇا جيئن توهان ڳالهه ڪئي ته گهڻو جيڪو ريشو آئون ڏسان ٿو اهو ڊائيورس جو آهي معنيٰ يا ته مرد جي طرفان اچي ٿي طلاق يا وري خلا اڄڪلهه جيڪو آهي خلا ٿيون وٺن توهان ڇا ٿا سمجهو ته ان ۾ وڌيڪ جيڪو مطلب ذميدار آهي اها عورت آهي يا مرد آهي خلا جو يا طلاق جو؟ توهان مون کان ڏاڍو ٽرڪي سوال ڪيو آهي جو مان هتي ڪنهن کي به ذميوار نٿو قرار ڏئي سگهان. ڳالهه اها آهي ته مختلف جڳهن تي مختلف ڪيسز جي اندر مختلف نوعيت هوندي آهي. ڪجهه ڪنهن جڳهه تي مرد جي ڪجهه معنيٰ ڪوتاهي هوندي آهي اهو پراپر ٽائيم نه ڏئي سگهندو آهي اهو پراپر انهن جا اخراجات يا جيڪي شيون آهن ضروري هڪ بيسڪ شادي هلائڻ جي لاء ته انهن تي پورو نه پيو لهندو آهي ته ڊيفينيٽلي پوء عورت جيڪا آهي اها ان جو رائيٽ آهي ته اها شين کي جيڪڏهن اها نٿي بيئر ڪري سگهي ته ڪجهه جڳهن تي وري عورتن جو آهي ڇو جو اسان جي معاشري جي اندر جيڪا چمڪ دمڪ ۽ ڪجهه شيون اچي ويون آهن ته اهي هڪڙي ليٽ سپوز ڪنهن جي 60,000 پگهار آهي ته ان جا اخراجات جيڪڏهن اهو نٿو بيئر ڪري سگهي ۽ ان جون فرمائشون ڪجهه وڌي ٿيون وڃن ته پوء اتي به اچي معاملات جيڪي آهن اهي خراب ٿا ٿين ته معنيٰ مختلف جڳهن تي مختلف ڪيسز جي حساب سان پوء مختلف نوعيت آهي ته ڪڏهن مرد جيڪو آهي اهو غير ذميواري جو مظاهرو ٿو ڪري ڪڏهن وري عورت جي سائيڊ ٿوري جيڪا آهي اها لينس اچي ٿي وڃي ته انهن ٻنهي شين کي مان جي توهان کي پهريان عرض ڪيو ته اسان شادي جيڪو آهي هڪڙو بانڊ آهي جيڪو ٻنهي گڏجي هلائي سگهن ٿا اڪيلو ڪو نٿو هلائي سگهي نه مرد هلائي سگهي ٿو نه عورت هلائي سگهي ٿي سو انهن جي ڪري ٻنهي کي جيڪا آهي ٿوري قرباني سيڪريفائز جو مادو هجڻ ضروري آهي. ڇو جو ان ۾ جيڪو آهي زياده تر جيڪو آهي ٻار اگر ٻار آهن انهن وٽ ته ٻار وڌيڪ مطلب پسجي نٿو انهن ٻنهين جي چڪر ۾. ڊيفينيٽلي ٻار معنيٰ سڀ کان وڌيڪ جيڪو افيڪٽ ٿئي ٿو اهو ٻار ٿو ٿئي ڪنهن به شادي جي تباهه ٿيڻ سان ته سڀ کان ڇو جو هو ته ايڊجسٽ ڪري ويندا ڇو جو وڏا آهن انهن پنهنجي سوچي سمجهي فيصلو ڪيو پر ان ٻار جو جيڪو چئن سالن جو آهي پنجن سالن جو آهي يا 10 سالن جو آهي معنيٰ ان کان ته ڪنهن به ايڊوائيز ڪونه وٺي اهو فيصلو ڪيو نه پوء اهو جيڪو آهي سڀ کان وڌيڪ اسان ڏسندا آهيون ڪورٽن جي اندر خاص طور تي ته جڏهن ملاقات ڪرائڻ جو وقت ايندو آهي ته ٻار جي ويچاري جي وڏي حالت خراب هوندي آهي اهو معنيٰ هڪڙي ڪرب مان هوندو آهي جيڪو اسان نه ڏسي سگهندا آهيون گهٽ ۾ گهٽ معنيٰ ڏاڍو دردناڪ هوندو آهي ته اسان اها ئي رڪويسٽ ڪندا آهيون سڀ کان پهرين ته جوڙي کي ته بابا توهان جيڪو آهي برائي مهرباني اهڙي شيء اهڙي نوبت ئي نه آڻيو جو توهان هاڻي پنهنجي لائيف ته اڌ گذاري ڇڏي نه هاڻي جيڪا لائيف آهي جڏهن توهان پيرنٽ ٿي ٿا وڃو پوء توهان تي ذميواريون وڌي ٿيون وڃن توهان تي هڪڙي سوسائٽي جو بار به اچي ٿو وڃي ۽ جيڪو توهان جو سامهون آيو آهي توهان جي ويڊلاڪ مون چائلڊ آيو آهي چلڊرنس آيا آهن. ته انهن جي ذميواري توهان تي پرائرٽي ون اها هجي ته توهان انهن کي سوچي ڪري پنهنجا فيصلا ڪندا ڪيو نه ڪي پنهنجي جيڪا ريميننگ لائف آهي ان تي. صحيح سر جسي سر کان به ٿورو اپني اوپينين وٺنداسين هم جسي بات ڪر رهي هين ڪي اوور آل بات ڪر رهي هين ڪي مين ني ان سي سوال ڪيا ڪي ڊائيورس يا خلا وغيره ڪي وجه ڪيا هي ڪيونڪه يي تو زياده بهتر بتا سڪتي هين اس حساب سي يي ايڊووڪيٽ هي ليڪن انهون ني ايڪ بات يي بي ڪهي هي ڪي جيسي سيلري ڪم هوتي هي 60 يا 50 ٿائوزنڊ سيلري هي تو اس مين ان ڪا گهر ڪا جو اخراجات هي وو پوري نهي هو رهي تو اس وجه سي يي ساري چيزين هو رهي هين ته سر سان اسان جيڪو سوال ڪنداسين اهو مهنگائي جي حوالي سان هوندو پر سر بريڪ آ رها هي بيچ ۾ هم بريڪ ليتي هين ڦر آپ سي يي سوال ڪنٽينيو ڪرين گي وٺون ٿا بريڪ ۽ بريڪ کان پوء وري پنهنجي سوال کي ڪنٽينيو ڪنداسين هلون ٿا بريڪ تي. Welcome back جي هڪ دفعو ٻيهر توهان سڀني کي ڀليڪار ڪيون ٿا جيئن ته اسان جا مهمان اسان سان گڏ آهن ۽ هن وقت اسان کي هڪڙي ٻي مهمان جيڪو آهي ان به جوائن ڪيو آهي ته بنا دير انهن کي به welcome ڪيون ٿا اسان سان گڏ آهن ڊاڪٽر فاطمه ياسين ڊي فارمسٽ اسان سان گڏ آهن اسان انهن کي welcome ڪيون ٿا. السلام عليڪم. وعليڪم السلام. ڪيسي هين ٺيڪ ٺاڪ. الحمدلله مين ٺيڪ هون. Welcome ڪرتي هين اپني پروگرام ۾ آپ ڪو. اڇا اسان پنهنجي سوال کي ڪنٽينيو ڪنداسين جيڪو اسان حامد اسلام صاحب کان ڪيوسين. سر جيسي ان سي رليٽيڊ سوال مين ني آپ سي ڪيا ڪي انهون ني ڪها ڪي زياده تر آج ڪل هماري معاشري ۾ خلع يا ڊائيورس ڪي مسئلي هو رهي هين ان ڪي وجه ڪهين نه ڪهين يي بي هي ڪي جيسي ڪسي ڪي سيلري 60,000 है या किसी की 50 है तो जाहिर सी बात है घर के अखराजात पूरे नहीं हो रहे तो उसमें फिर वो औरत जो है घर चलाने वाली वो डिस्टर्ब हो रही है। तो इस पे अब आ जाते हैं हम महंगाई पे या अपनी सैलरीज पे। आप क्या कहेंगे, आप आउट ऑफ कंट्री में भी ज़्यादातर रहे हैं और हमारे पाकिस्तान के हालात को कैसे देख रहे हैं, कहाँ जा रहे हैं, किस तरफ जा रहे हैं हम? यार इस चीज़ पे तो हम बड़ा अफसोस का इजहार करेंगे कि जो महंगाई हो रही है, देखें महंगाई जो है वो सिर्फ पाकिस्तान का मसला नहीं है, सही महंगाई पूरे दुनिया का मसला है। हम अमेरिका में भी रहते हैं जाके, कनाडा में भी रहते हैं, ऑस्ट्रेलिया भी जाते हैं, ये मेरी फैमिली डिवाइडेड है तमाम जगहों पे, ठीक है। तो ये मसला हर जगह है, मगर वहाँ पर जो है इदारे जो होते हैं, जो गवर्नमेंट होती है वो कोशिश करती है फैसिलिटेट करने की। अफसोस की बात हमारे पास ये है कि हम जॉब क्रिएट नहीं कर पा रहे हैं, ये सबसे बड़ा मसला है। और जॉब क्रिएट करने में जो बिजनेसमैन है जिसके पास पैसा है वो भी गवर्नमेंट से कोऑपरेट नहीं कर रहा है। अच्छा, बिजनेसमैन जो है वो इस तरफ चला गया है कि मैं शॉर्टकट में जो है अपना 100 को 1000 कैसे कर लूँ, कैसे करूँ और छोटे टाइम में कर लूँ। सही, ये गवर्नमेंट को कंट्रोल करना चाहिए था। देखें पहले इंडस्ट्रीज लगती थी तो उसमें हर आदमी की खपत होती थी, सही, और इंटीरियर से लोग आते थे, उनको भी जॉब मिलती थी, सारी चीज़ें होती थी। अब वो चीज़ नहीं हो रही। अब हर इंडस्ट्री जो है वो बिल्डिंग्स बनाने में लग गया, कंस्ट्रक्शन के कारोबार में। रिटर्न जो है 2 साल में हो जाता है उसको, 2-3 साल में, 2-3 साल में क्या, वो तो पैसा पहले ही पकड़ लेता है। सही, उसने बुकिंग करा दी, पैसा लेना शुरू कर दिया, उसके बाद उसी पैसे से जो है कंस्ट्रक्शन कर रहा है। इंडस्ट्री का मसला ये है कि जब आप बिजनेसमैन इंडस्ट्री लगाएगा तो इंडस्ट्री लगाने के लिए 3-4 साल चाहिए। बड़ी इंडस्ट्री लगा रहा है तो 5 साल में उसका आउट टर्न होगा, पैसा उसको रिटर्न मिलेगा, और रिटर्न भी उसको ये भी डाउट रहेगा कि पता नहीं मेरा रिटर्न जो इंडस्ट्री से आएगा चलेगी नहीं चलेगी, सॉरी। तो ये जो है बिजनेसमैन इस तरफ लग गया। गवर्नमेंट को इस पे रिस्ट्रिक्शन लगानी चाहिए। हर आदमी बिल्डर, जिसके पास पैसा है उसने थोड़ी ज़मीन खरीदी, बिल्डर हो गया, वो शॉर्टकट में जो है पैसा कमा रहा है। तो हमारे पास रोज़गार नहीं है। ये मसले मसाइल हैं। घर की बेटी बाहर निकलने पे मजबूर है। देखें हम पहले भी जो है आखिर काम चल रहा था ना, बिल्कुल चल। अच्छा, दूसरी बात एक ये हो गई है जो यंग जनरेशन है वो भी बहुत तेज़ दौड़ रही है, जल्द से जल्द सारी चीज़ें हासिल करना चाहती है। सही बात है, ठीक है। और कहना तो नहीं चाहता हूँ मैं, अच्छी बात नहीं है, मतलब ये है कि मज़हब से भी थोड़ी दूर बहुत सी चीज़ें हैं, बहुत सी चीज़ें हैं जो मिल के एक इंसान पैदा करती हैं। बिल्कुल, हम वो इंसान हमने पैदा तो कर लिया, अल्लाह ने हमें दुनिया में तो दे दिया, मगर हम उसको सही तरीके से डेवलप नहीं कर पा रहे हैं जैसे डेवलप करना चाहिए एक अच्छे इंसान। हमारे यहाँ बहुत सी चीज़ों का फुकदान है। अब ये दूसरे कंट्रीज में मैंने आपको कहा ना कि वो गवर्नमेंट फैसिलिटेट करती है कि भाई किसी तरह से इसका रोज़गार बढ़ जाए, इसकी दाल रोटी चलती रहे। हमारे पास ये मसले मसाइल हैं, डिमांड ज़्यादा हो गई है, सप्लाई बहुत कम है। सप्लाई प्रोडक्ट की हो या सप्लाई जो है पैसे की हो, ये तो इसमें लोग भाग दौड़ में इधर उधर लगे हुए हैं। और मैं इनसे बात भी कर रहा था पहले भी कि फ्रस्ट्रेशन बहुत है लोगों में, और ये सबसे बड़ी चीज़, जब आप माली तौर से कमज़ोर होंगे तो ये बुराई की बेसिक वजह, बिल्कुल बेसिक प्रिंसिपल बुराई का जो है ये बेसिक प्रिंसिपल है। जहाँ पे आप माली तौर से कमज़ोर होंगे, आप पैसा कमाने की कोशिश करेंगे, कंपटीशन में आएंगे, लोगों को देखेंगे दूसरों को, और फिर आप इधर उधर हाथ मारेंगे और कुछ ये बुराई शुरू हो जाएगी। अब और किसी भी तरीके से आप कोशिश करेंगे कि ये जो नज़र आ रहा है हमको पाकिस्तान में और शहरों में, ये यही चीज़ है। मैं सर की बात को थोड़ा सा ऐड करूंगा कि सोसाइटी के अंदर या कराची के बिजनेसमैन में या कराची की जो कंपनीज हैं या जो कॉरपोरेट सेक्टर है, उसके अंदर एक और भी बहुत बड़ा फॉल्ट है। वो फॉल्ट ये है कि जो गवर्नमेंट डिसाइड करती है कि सैलरी होनी चाहिए मिनिमम वेजेस, वो भी नहीं दे रहे होते। आप बाहर अपने सिक्योरिटी गार्ड को देखेंगे तो उसकी तनख्वाह शायद जो है वो 20 से 25 हज़ार के रेंज में हो रही हो, लेकिन जो गवर्नमेंट की सैलरी है वो कम से कम 42,000 है। तो मतलब जो मिनिमम वेजेस हैं उस पर भी गवर्नमेंट जो है वो इम्प्लीमेंट नहीं करवा रही। वजह उसके मुख्तलिफ हो सकती हैं कि बिजनेस ग्रुप जो हैं प्रेशर बनाते हैं, क्या करते हैं, वो सारी चीज़ें अलग से हैं। लेकिन ये बहुत सारी ऐसे चीज़ें हैं जो सोसाइटी को हमें देखनी पड़ेंगी कि हम कैसे फैसिलिटेट करें, कैसे चीज़ों को करें। बिल्कुल, जैसे सर ने कहा कि अगर हम आउट ऑफ कंट्रीज़ को देखें तो वहाँ पे गवर्नमेंट भी जाहिर सी बात है उनका एक बड़ा रोल है, और हमारे यहाँ इतना नहीं है। तो जाहिर सी बात है जब एक सीधी सी बात है कि पैसा ख़त्म हो जाता है या बंदा परेशान होता है रोज़ी रोटी के हिसाब से, तो फिर किसी बुरे रास्ते पे भी चला जाता है। सो बहरहाल असां पंहिंजी ॻाल्हियुनि खे कंटिन्यू रखंदासीं ऐं जीअं डॉक्टर फातिमा यासीन असां सां गॾु आहे, तो सब खां पहिरियां त हिननि खां पुछंदासीं। सबसे पहले तो ये पूछेंगे आपसे कि एक लड़की जब पढ़ती है तो उसको ये क्रेज़ होता है कि मैं MBBS doctor बनूंगी और या इंजीनियर बनूंगी, तो आपने ये मेडिसिन वाली जो फील्ड है ये क्यों चूज़ की? वालेकुम अस्सलाम। पहले तो आपका बहुत शुक्रिया कि आपने मुझे मौका दिया बात करने का। तो आपने जो क्वेश्चन पूछा है, ये क्वेश्चन बहुत ही अच्छा क्वेश्चन है और यह हमारे मुल्क में वुमेन एम्पावरमेंट को जो है वो ये करता है, वाज़े करता है। हमारे मुल्क में जो मेल डोमिनेंट सोसाइटी है, पैट्रियार्कल सोसाइटी है पाकिस्तान कराची की, तो उसमें जो है वो वुमेंस को उतनी इम्पोर्टेंस नहीं दी जाती और उनकी जो स्टडी है उसको भी 99% जो है लोग जो है वो करते हैं कि मतलब ये थोड़ा सा कन्फ्यूजन होता है कि मतलब पढ़ाई के हवाले से, क्योंकि मैंने जो है वो MBBS का सबसे फर्स्ट जो प्रायोरिटी होती है लोगों की वो MBBS होती है। हाँ। लेकिन मेरी जो है वो डी फार्मेसी ही रही है शुरू से। मैं MBBS में कभी इंटरेस्टेड नहीं थी, क्योंकि मैंने ये देखा है कि लोग जो हैं वो MBBS के पीछे भागते हैं कराची में, पाकिस्तान में स्पेशली, और मिलता उनको कुछ नहीं है, क्योंकि यहाँ पे डॉक्टर्स को वो वैल्यू नहीं दी जाती जो आउट ऑफ कंट्रीज़ में डॉक्टर्स को दी जाती है। सही। तो ये वजह है कि मैंने ये वाली फील्ड जो है मेडिसिन की वो सेलेक्ट की है। अच्छा, ज़बरदस्त। अच्छा, जैसे मेडिसिन के हवाले से मैं आपसे पूछूंगी कि हमने जैसे डॉक्टर्स को देखा है कि डॉक्टर्स के पास आते हैं मेडिसिन वाले और बताते हैं कि हमारे पास ऐसी कोई मेडिसिन आई है। और अच्छा, मैं ये पूछना चाह रही हूँ बेसिकली कि मेडिसिन जो बंदा, जैसे आप हैं, आपने मेडिसिन के बारे में पढ़ा हुआ है, तो अब आपको कैसे मतलब एक तो डॉक्टर है वो चेक करता है, पता चलता है, डायग्नोज करता है बीमारी को कि भाई इसको ये बीमारी है और फला मेडिसिन इसको देनी चाहिए। आपको कैसे पता चलता है कि इस बीमारी के लिए ये मेडिसिन है? रिसर्च होता है, क्या होता है? हमारा जो है क्लिनिकल ट्रायल्स होते हैं, पेशेंट्स पे डिपेंड करता है उनके सिम्टम्स पे और उनके जो है वो क्या वजूहात हैं जिसकी वजह से ये पेशेंट जो है इसको ये डिज़ीज़ है, तो उसकी बेसिस पर हम मेडिसिन उसकी तजवीज़ करते हैं। जैसे पैनाडोल जो होती है वो उन पेशेंट्स को दी जाती है जो बुखार और माइग्रेन वगैरह के पेशेंट्स होते हैं। ज़्यादातर लोग पैनाडोल उसमें यूज़ करते हैं, लेकिन हमारी सोसाइटी में देखा गया है कि लोग पैनाडोल को हर मर्ज़ की दवा समझते हैं और हर मतलब मर्ज़ में वो यूज़ करते हैं। तो ये है कि इसका जो है वो ट्रेनिंग की ज़रूरत है, लोगों को प्रॉपर ट्रेनिंग की, ताकि एक फार्मासिस्ट जो है वो भी मेडिसिन। की बेहतरीन नॉलेज रखता है, क्योंकि हमारी जो फील्ड है उसमें हमें हर मेडिसिन के बारे में बताया जाता है कि कौन सी मेडिसिन किस मर्ज़ के लिए यूज़ होती है और इसमें क्या इंग्रेडिएंट्स होते हैं, क्या एक्टिव फार्मास्यूटिकल इंग्रेडिएंट्स होते हैं जो कि एक प्रोडक्ट की खासियत में इजाफ़ा करते हैं। अच्छा, जैसे आपने कहा कि यहाँ पे ऐसा है कि हर कोई बंदा मतलब पेनाडोल को हर मर्ज़ की दवा समझ के खा लेता है, तो जाहिर सी बात है ये तो हम एग्री करते हैं। दूसरा जो है सवाल हम करेंगे, लेकिन मेरे ख्याल से ब्रेक का टाइम हो गया है और न्यूज़ ब्रेक का टाइम है, तो हम अपने दूसरे सवाल को कंटिन्यू करेंगे, पर ब्रेक खां पोइ। ब्रेक ते हलंदासीं ऐं ब्रेक खां पोइ वरी गॾु न्यूज़ ब्रेक वठूं था। Welcome back जी, हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भलीकार कयूं था असांजा महिमान सां गॾु। अच्छा, जीअं सर हामिद इस्लाम खान साहब इंटरनेशनल जेको आहिनि सोशल वर्कर बि आहिनि, हिते बि आहिनि ऐं ॿाहिरि बि इन्हनि कमु कयो आहे। सर खां पुछंदासीं, सर आप जैसे इंटरनेशनल सोशल वर्कर भी रहे हैं और माशाल्लाह से आपने बाहर बहुत काम किया है, तो एज ए सोशल वर्कर मैं आपसे पूछूंगी कि यहाँ पर जो सोशल वर्क करते हैं या कोई ऐसा कोई ऐसा इदारा होता है और फिर हम कहते हैं कि जाहिर सी बात है हम कोई छोटा मोटा इदारा खोल रहे हैं या उसमें काम कर रहे हैं, तो हमें गवर्नमेंट की तरफ से भी सपोर्ट चाहिए होती है, तो बाहर की गवर्नमेंट कितना सपोर्ट करती है जो एक छोटे मोटे इदारे होते हैं, या जैसे आपने काम किया है तो आपने वहाँ पर भी कभी गवर्नमेंट की सपोर्ट ली या खुद से किया, थोड़ा उस बारे में बताएं। देखें, आप बाहर के कंट्रीज जो है ना, यूरोपियन कंट्रीज़ को, अमेरिका को, कनाडा, ऑस्ट्रेलिया, न्यूजीलैंड, ये सारे इलाके जो है इनको आप पाकिस्तान से कंपेयर नहीं कर सकते। बेसिक जो रिक्वायरमेंट एक ह्यूमन बीइंग की होती है, एक इंसान की होती है, वो सारी दुनिया में गवर्नमेंट प्रोवाइड करती है। उससे जो है एक आम आदमी को बड़ा रिलीफ मिलता है। देखें, बेसिक एजुकेशन है, गवर्नमेंट की रिस्पॉन्सिबिलिटी है, जिसके लिए हम यहाँ पे परेशान रहते हैं। इक्वल एजुकेशन है, वहाँ पर तो इतना स्ट्रिक्ट रूल है, मैं जिस इलाके में रहता हूँ मेरा बच्चा उसी इलाके में एजुकेशन लेगा, वहाँ स्कूल कैसा भी हो। हाँ, ये नहीं है कि आप जाके किसी दूसरी कॉलोनी में जो है वो दाखला ले ले रहे हैं, ऐसा नहीं होता। मेरे बेटे ने अमेरिका में 2 दफ़ा जो है वो अपना घर चेंज किया, सिर्फ इस वजह से कि वो उसको बच्चों को फलां स्कूल में है दाखला लेना है तो आप घर मूव करेंगे तो उस स्कूल में दाखला मिलेगा, उस कॉलोनी में जाएंगे। और ये कितने लोग कर सकते हैं वहाँ पे? घर चेंज नहीं करना बहुत बड़ा, बहुत मुश्किल काम है। तो ये चीज़ है। अच्छा, गवर्नमेंट फैसिलिटेट कर रही है, आपको एजुकेशन दे रही है, गवर्नमेंट मेडिकल दे रही है, गवर्नमेंट रिटायरमेंट के बाद जो है इवन मतलब जनरल जो लोग हैं, ऐसा नहीं है कि गवर्नमेंट के जॉब में हैं तो आपको फैसिलिटेट किया जा रहा है रिटायर्ड के बाद। वहाँ तो जो है जो आप टैक्स देते हैं वो टैक्स आपको उसमें से आपको रिटायरमेंट जो है वो मिलता, वहाँ से पैसे मिलते हैं रिटायरमेंट के बाद। तो आदमी वहाँ पुरसकून लाइफ है। हम बातें बनाते हैं यहाँ पर बैठ के और उनको क्रिटिसाइज करते हैं सिर्फ मजहब की बुनियाद पर। गलतियां हम कर रहे हैं, अल्लाह को इल्ज़ाम दे रहे हैं। मेरे कितने दोस्त हैं बाहर फॉरेन कंट्रीज में, उन्होंने कहा यार you bastard doing something wrong and blaming God, जिसको आपने कभी देखा नहीं। देखा नहीं, सही बात। ठीक है, आप दिल और दिमाग से उसको उसको इल्ज़ाम दे रहे हैं कि जी उसकी वजह से हो गया और अल्लाह ने ऐसा ही मंजूर था। अबे, आप गलत कर रहे हैं और अल्लाह मंजूर था और ये मतलब मेरे फ्रेंड हैं सर्किल में, बड़े लोग हैं, डायरेक्टर्स लेवल के लोग, वो ये बातें करते हैं। कुछ मैं आपकी बात माजरत के साथ काटूंगा, लेकिन कुछ चीज़ें जो हैं वो हकायक जो हमें दिखाए जाते हैं वो कुछ और भी हैं कि न्यूयॉर्क जो है वो सबसे ज़्यादा क्रिमिनल मतलब जो स्ट्रीट क्राइम्स के हिसाब से सबसे ज़्यादा मशहूर है। दूसरा बड़ा शहर इंटरनेशनल न्यूयॉर्क, जहाँ पर लोग सड़कों पर सोते हैं। देखिए, हम इतना भी उनके साथ मतलब नहीं होना चाहिए मुतासर कि हम अपनी सोसाइटी को जो है वो बिल्कुल ही उसको समझें कि वो ये बैकग्राउंड। हमें यहाँ पे सब पाकिस्तान जो है वो हर तीसरा बड़ा मुल्क है डोनेट करने में। आप कराची में ही देखें कि कराची के अंदर कितने अच्छे इदारे हैं, सैलानी हो गया, जेडीसी हो गया, और बहुत सारे इदारे हैं, बहरिया टाउन का हो गया। तो ये लोग जो हैं वो मुफ्त में और लोग जो हैं वो डोनेट करते हैं और लोगों को, लाखों लोगों को कराची के अंदर एक अच्छा खाना मुहैया किया जाता है। और इतने लोग सड़कों पे कराची में नहीं सोते हैं, आप दिल्ली में देख लेते हैं, चीज़ें हैं, फ्लाज हैं हमारे अंदर भी, लेकिन हमें जो है एज अ नेशन, अभी मैंने जिस तरह आपको अर्ज़ किया कि इतना अरसा नहीं हुआ कि हम कोसना शुरू कर दें कि पाकिस्तानी सोसाइटी को। पाकिस्तान में अभी भी बहुत सारी अच्छी चीज़ें हैं, हाँ इम्प्रूवमेंट की बहुत ज़्यादा ज़रूरत है। हाँ, अच्छी चीज़ें हमारी भी हैं गवर्नमेंट और को improvement corruption की से ज़रूरत है ही है। करप्शन जो है हमारा सबसे ज़्यादा इशू है, जो उसको हाँ। हमें कर्टेल करेंगे तो बहुत सारी चीज़ें बेहतर हो बिल्कुल। जाएंगी। अच्छा, हाणे हिकिड़े ॿिए सवाल ते अची था वञूं त हाणे जीअं असां ठीकु आहे, असां जीअं ॻाल्हि कई, सर बि ॻाल्हि कई, असां सभु पाण में वेठा आहियूं, असां ज़ाहिर ॻाल्हि आहे असांजो मुल्क आहे, असां कॾहिं तनक़ीद कंदासीं, कॾहिं तारीफ़ कंदासीं, पर आहे त पंहिंजो मुल्क वरी बि प्यारो ई आहे। ऐं ज़ाहिर ॻाल्हि आहे असांजी गवर्नमेंट काफ़ी हद ताईं सुठा कम बि कया आहिनि, उन्हनि खे बि साराहिणु खपे ऐं असां साराहींदा बि आहियूं। पर हाणे तव्हां खां हिकिड़ो सवालु कंदुसि त तव्हांजो इहो छा इशू थियो हुयो? हिकिड़ो तव्हां रेस्टोरेंट ते विया हुआ ऐं कोई शलवार कमीज़ हुयो, तव्हांजो ड्रेस हुयो कुझु, ऐं उन ते को इशू थियो, त इन जे बारे में असां सभिनी, छो जो इहा हिकिड़ी तव्हां वटि केस बि आयो हुयो त सभिनी खे नाहे ख़बर, इहो सोशल मीडिया ते हलियो बि हुयो पर सभिनी ॾिठो नाहे, त तव्हां उन केस खे कीअं हैंडल कयो ऐं छा केस हुयो उहो? मां इहो आहे त अनफॉर्चुनेट त असांजी सोसाइटी जे अंदरि मुख़्तलिफ़ शयूं असां क्रिएट करे छॾियूं आहिनि त बाबा हीअ शइ जेका आहे उहा हिकु एलीट क्लास जे लाइ आहे, हीअ शइ जेका आहे उहा लेट सपोज़ जेकॾहिं मां शलवार कमीज़ में वेठो आहियां त शायदि मां पेंडू आहियां या को मां ॻोठाणो माण्हू आहियां, ॻोठो उथी आयो आहियां या मुंहिंजे खीसे में पैसा न आहिनि। त इहा शइ असां अज्यूम करे छॾी आहे पंहिंजे दिमाग़नि जे अंदरि, इहा अनफॉर्चुनेट आहे जेका न थियणु खपे। जीअं ॻाल्हि कयूं था पिया त फेज़ 8 में हिकु रेस्टोरेंट हुयो, उते असां शाम जे टाइम ते ऑफिस खां वापसि आयासीं फ्रेश थियण लाइ, ॿ दोस्त गॾु हुया, उते वियासीं असां कुझु रिफ्रेशमेंट जे लाइ। त उते जॾहिं असां पहुतासीं त असांखे वेटर साहिबु चयो तव्हांखे असां हिते नथा सर्व करे सघूं, जो ड्रेस कोड जेको आहे तव्हां शलवार कमीज़ में आया हुआ। ड्रेस कोड जो मतिलबु आहे त मां वकील आहियां, मां ह्यूमन राइट्स एक्टिविस्ट आहियां, त मूंखे ख़बर आहे त मुंहिंजा राइट्स कहिड़ा आहिनि, या पब्लिक प्लेस कहिड़ी आहे ऐं क्लब जेके आहिनि उहे प्राइवेट प्लेसिस में ईंदा आहिनि, त रेस्टोरेंट जेको आहे पब्लिक प्लेस आहे, उते को बि माण्हू कंहिं बि ड्रेस में वञी सघे थो ऐं डाइन इन करे सघे थो। मां उन्हनि खे एतिराज़ कयो त बाबा हे छा आहे, माना इहा त माना तव्हां डिस्क्रिमिनेशन था कयो त शलवार कमीज़ में छो नथो मां अची सघां। त उन ते उन माना मूंखे सॉरी कयो, मूंखे डिनाए कयो। मां वरी हुनजे मैनेजर खे घुरायो, मैनेजर बि साॻी ॻाल्हि कई त असांखे ओनर्स जे तरफ़ों जेके आहिनि उहा हिदायत आहे त तव्हां शलवार कमीज़ वारे खे एंटरटेन न कयो। मां चयो त चलो छो वजह त ॿुधायो, शलवार कमीज़ में मुंहिंजी का फाटल शलवार कमीज़ आहे या मां को मुंहुं स्मेल थी अचे, माना वजह छा आहे? त चई त असांजी एरिया जेका चीप थी लॻे शलवार कमीज़ जे वारनि जे वेहण सां। अब लुक एट his mentality, त उन्हनि जी एरिया जेका आहे उहा शलवार कमीज़ वारो जेकॾहिं वेहे थो त उहा चीप आहे, जेका असांजी नेशनल ड्रेस आहे, जेका हिन साउथ एशिया में सभ खां वधीक पाईंदड़ शलवार कमीज़ आहे। तव्हां बंगाली ॾिसो, तव्हां अफ़गानी ॾिसो, तव्हां पाकिस्तानी ॾिसो, इवन इंडियंस ॾिसो, माना ठीकु ठाक पाईंदा आहिनि शलवार कमीज़। ऐं असां I feel proud की माना शलवार कमीज़ मां कंफर्टेबल ड्रेस आहे। त मां छो जो वकील हुयुसि, मूंखे ख़बर हुई त मुंहिंजो राइट छा आहे। मां उन्हनि खे हिकु लीगल नोटिस मोकिलियो ऐं उन्हनि खे चयुमि त तव्हां इन ते अपोलोजी कयो, रिटर्न अपोलोजी कयो ऐं तव्हां, पर उन्हनि 15 ॾींहनि ताईं असांखे को रिस्पॉन्स कोन कयो। त मां कंज्यूमर कोर्ट जेका आहे उहा ॾिसंदी आहे फॉल्टी सर्विस खे या जेके बि तव्हांजे कंज्यूमर राइट्स आहिनि उन्हनि खे, त मां कंज्यूमर कोर्ट में खणी वियुमि। जॾहिं कंज्यूमर कोर्ट में खणी वियुसि त इहो मामिलो जेको आहे उहो मीडिया ताईं पहुतो, मीडिया जी ज़ीनत थियो ऐं सिविल सोसाइटी जेको आहे उनखे भरपूर साथ ॾिनो ऐं ॾियणु बि खपे अहिड़े इशूज़ ते। त जेकॾहिं असां इहे नंढा नंढा इशूज़ जेके आहिनि उहे न खणंदासीं, न पंहिंजा राइट्स खे असां डिफेंड कंदासीं, त अॼु इहो राइट वियो असांजो, सुभाणे वरी को नेक्स्ट राइट जेको आहे उहो तयारु कयो वेठा हूंदा, त हाणे इन खे बि सलब कयूं। सो असां अल्हम्दुलिल्लाह उहो हले पियो केस ऐं प्रेशर टैक्टिक्स बि आयो, मूंखे थ्रेट्स बि आया, त छो जो उहे वॾी पार्टी आहिनि। त मूंखे थ्रेट्स बि आया, वॾो प्रेशर बि आयो त तव्हां विड्रा कयो केस, पर मां चयो त मां एतिरो कमज़ोर न आहियां, अल्हम्दुलिल्लाह वकील आहियां त मां कमज़ोर न आहियां। त उहो केस हले पियो, इंशा अल्लाह ताला वरी हिन नेक्स्ट सैटरडे ते जेको आहे हुनजी नेक्स्ट हियरिंग आहे। मतलब हू जेको जिते रहनि था, जंहिं सिंध में तव्हां रहो था ऐं जंहिं कल्चर खे असां एॾो हज़ारे सालनि खां वठी पुराणो सॾींदा आहियूं ऐं मल्हाईंदा आहियूं हर साल, वरी उन ते ई माना इहो करणु त हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे वाक़ई में। अच्छा, त डॉक्टर फातिमा बि असां सां गॾु आहे। هنن کان پڇنداسين جيڪو توهان وارو ئي سوال ٿا ڪيون هنن سان نه جيڪو توهان ميڊيسن جي حوالي سان ڪيو. اچھا فاطمه، جيسي بهت ساري ميڊيسن هوتي هين جو رکي رکي خراب به هو جاتي هين، ٺيڪ هي، چلو انڪي تو ايڪسپائري ڊيٽ به لڳي هوتي هي ڪي ڀائي اتني دن ۾ يا اتني سال ۾ ختم هوني والي هي، ليڪن جو ڊائبيٽيز مريض هين جيسي وو انسولين پي هوتي هين يا اس طرح ڪي بهت ساري چيزين هين، بهت ساري ميڊيسن هين جو ڪهتي هين ڪي بس ايسي جگه پي رکين جهان پي ٽيمپريچر جو هي وو اسڪو اتنا هي ملي جتني اس ڪي رڪوائرمينٽ هي، يا سردي والي وهان جيسي فرج ۾ رکو يا ڊيپ فريزر ۾، تو هر ڪسي ڪي پاس يي نهين هوتا، اور ظاهر سي بات هي ڪمپني سي آتي هين دوائيان اسٽور پي، پھر اسٽور پي رکي هوئي دوائيون ڪو ڪيسي سيف ڪرتي هين يا يي ڪس ڪي ذمه داري هي ان ڪو ڪون ديکتا هي؟ بهت اچھا ڪوئسچن پوڇا هي آپ ني. اس حوالي سے میں آپ کو یہ بتاؤں گی کہ کولڈ اسٹوریج، یہ جو اسٹوریج کا ایشو آپ نے بتایا، یہ بہت زیادہ کامن ہے پاکستان میں۔ ہمارے ملک میں شعور نہیں ہے لوگوں کو کہ میڈیسنس، اسپیشلی میڈیکل اسٹورس میں ایسا بہت دیکھا گیا ہے۔ یہ ڈریپ کا کام ہے، ڈرگ ریگولیٹری اتھارٹی آف پاکستان کا، اور ان کی امینڈمنٹ میں یہ بات ہے کہ اس میں ان کا کام ہے کہ وہ جو ہے ڈرگ اسٹورس کا، میڈیکل اسٹورس کا جو ہے وہ باقاعدہ ایک وزٹ کریں، اور اس میں دیکھیں کہ وہ میڈیسنس جو ہیں وہ ایک پراپر ٹیمپریچر میں رکھی گئی ہیں سیفلی یا پھر نہیں، اور سیفٹی اینڈ ایفیکیسی کو اس کے انشور کرنے کے لیے یہ ٹیم اگر کرے گی ورک، تو اس سے جو ہے ہمارے ملک میں پیشنٹ جو ہیں وہ بہت اچھا ان کو میڈیسنس دستیاب ہو سکتی ہیں، لیکن اگر ایسا نہیں ہوتا تو اس کی وجہ سے ہمارے ملک میں جو ہے وہ پراپر میڈیسنس لوگ نہیں یوز کر سکتے، اور اس کی وجہ سے لوگ جو ہیں بہت افیکٹڈ ہوں گے۔ آپ کو ایک مطلب میڈیسنس کیوں دیتے ہیں ہم پیشنٹس کو؟ ہم اس لیے دیتے ہیں پیشنٹس کو تاکہ پیشنٹس کا جو بھی مسئلہ ہے، ڈیزیز ہے، وہ ٹریٹ کریں، لیکن ہمارے اگر اسٹورس میں میڈیسن اسٹوریج کا مسئلہ ہوگا تو میڈیسنس افیکٹو ہوں گی، تو اس کی وہ ایفیکیسی پیشنٹس کو نہیں پہنچ سکتی، ان کے جو بایو اویلیبلٹی ہے اور بلڈ سرکولیشن ہے اس میں وہ میڈیسن وہ افیکٹ نہیں کرے گی جو کہ کرنا چاہیے اس کو۔ اچھا، یہ تو بات ہو گئی کہ جسے سیف رکھنے کی نا، کہ چلیں ٹھیک ہے، وہ تو ہم نے سیف رکھ لیا، اور آپ نے جسے کہا کہ ہم سیف جگہ پہ نہیں رکھیں گے تو وہ ایک ریئیکشن کر جائے گی نا میڈیسن، لیکن میں آپ سے یہاں پہ یہ سوال ضرور کروں گی کہ آپ کی بہت ساری ایسی جو میڈیسن، بہت ساری میڈیسن کمپنیز ہیں جو دوائیاں بناتی ہیں، وہ ریئیکشن کر جاتی ہے بندے کو، مطلب بجائے فائدہ دینے کے نقصان کر جاتی ہے، جیسے وینوفر ڈرپ ہے، وہ کسی کا آئرن کی کمی ہوتی ہے یا بلڈ کی، تو اس کو کہتے ہیں آپ وینوفر لگوائیں، لیکن وینوفر بھی سب کو سوٹ نہیں کرتی، تو اس میں ایسی کیا چیزیں ہوتی ہیں جو سوٹ نہیں کرتی؟ تو اگر نہیں کرتی تو بندہ کہاں جائے پھر؟ تو پھر اس پہ نا آپ کو جو ہے وہ ریزسٹنس چیک کرنی پڑتی ہے۔ اس کو ریزسٹنس کہتے ہیں کہ پیشنٹس کو جیسے ہم اینٹی بایوٹکس یوز کرتے ہیں، کلنڈامائسین ہے، سیفیلوسپورنس ہیں، لائک these medicines, تو اینٹی بایوٹکس میں پینیسلن جو ہے وہ ٹاپ کی میڈیسن ہے، وہ زیادہ تر پیشنٹس کو یوز کرواتے ہیں، لیکن کچھ پیشنٹس میں ریزسٹنس ہوتی ہے، ان کے بلڈ میں وہ چیز افیکٹڈ نہیں ہوتی، جو اینٹی بایوٹک میں ایک اسپیشل ایلیمنٹ ہوتا ہے وہ ان کا بلڈ ایکسیپٹ نہیں کرتا، تو اس کو اینٹی بایوٹک ریزسٹنس ہوتی ہے۔ تو ہم ایسے پیشنٹس کو جن کو ریزسٹنس ہوتی ہے کسی بھی میڈیسن کی، اس کو کوئی اور میڈیسن اس کی جگہ ہم الٹرنیٹیو دیتے ہیں جس میں وہی سالٹ ہو۔ اچھا، اس کا حل یہی ہے۔ اچھا جی، سر بھی ویٹھا آهن اسان سان حامد اسلام خان صاحب، انہن کان پڇنداسين۔ سر، جیسے ہم اپنا کلچر دکھاتے ہیں یہاں پہ، ہر سال یہاں کلچر ڈے بھی ہم مناتے ہیں، اسی طرح ظاہر سی بات ہے آؤٹ آف کنٹریز میں بھی اپنا اپنا جس جس کا کلچر ہے وہ سیلیبریٹ کرتے ہیں۔ ہمارے کلچر کو، جیسے وہاں ظاہر سی بات ہے ہماری اردو کمیونٹی، سندھی کمیونٹی بھی رہتی ہے، تو ہمارے کلچر کو وہاں کیسے پروموٹ کیا جاتا ہے، یا وہاں کیسے دکھاتے ہیں؟ ہمارا کلچر جو اوورسیز پاکستانی تھے، اینڈ ون تھنگ میں آپ سے کہوں گا کہ they are very honest with their country۔ ہم باہر رہتے ہیں، ہم کمی محسوس کرتے ہیں، ہماری کوشش ہوتی ہے کہ ہم کس طرح سے پاکستان کو پروموٹ کریں، اور یہ ہمارا نام ہے، ہمارے ساتھ پاکستان ہے، ہم پاکستان سے ہیں، پاکستان ہم سے ہے۔ آزادی کے بعد یہ ایک جنگل اور جنگلی، آزادی سے پہلے جو ہے ہزاروں سال پہلے یہ ایسا نہیں تھا، مطلب اس کو بنانے میں ہمارا بھی کردار ہے۔ بے شک اس نے ہمیں آئیڈینٹیٹی دی، شناخت دی پاکستان نے، مگر اس کو پروموٹ کرنے میں، بنانے میں اوورسیز میں لوگ سینسیٹیو ہوتے ہیں، کیونکہ آپ جس چیز سے دور ہوتے ہیں نا، تو آپ کی چاہت اس سے بڑھتی چلی جاتی ہے۔ یہ ایک ہیومن نیچر ہے، فیکٹ ہے یہ۔ تو ہم کوشش کرتے ہیں اوکیجن پہ، جیسے انڈیپینڈنس ڈے آیا، ٹھیک ہے، علامہ اقبال ڈے آیا، عبداللطیف بھٹائی، چیزیں آئیں یہ، تو اس پہ پاکستانی گیٹ ٹوگیدر کرتے ہیں، اور یہ اپنے کلچر کو، اپنی چیزوں کو پروموٹ کرتے ہیں۔ دیکھیں، کلچر جو ہے نا وہ کسی ایک چیز کا نام نہیں ہے۔ कल्चर आप जो है अब अनफॉर्चुनेटली हमने जो कल्चर बना दिया है वो कल्चर एक सिंधी टोपी और एक अजरक को बना दिया। ये चीज़ कल्चर नहीं है, है कल्चर का हिस्सा, मगर और भी बहुत सी चीज़ें हैं जो हमारे जो लोग हैं, जो अंदरून सिंध के लोग हैं या सिंध के जो रहने वाले लोग हैं, उनमें बहुत बड़े बड़े राइटर, शायर, अदीब लोग पैदा हुए और काम कर रहे हैं। उनके ऊपर जो है काम करना चाहिए कि हमारे लोग जो है किस तरह से, और ये हम कोशिश करते हैं। बाहर मुशायरों का इनकाद कराना, ठीक है, आज़ादी के फंक्शन, अब्दुल लतीफ़ भटाई के, ये सारी चीज़ें जो है हम ये करते हैं। वहाँ पर पाकिस्तानी जो है कोशिश करते हैं कि प्रमोट हो। और शलवार कमीज़ का जिक्र हो रहा था, मैं तो I am sorry, मैं समझता नहीं हूँ, मगर ये शलवार कमीज़ का ये जिक्र हुआ कि ये किसी रेस्टोरेंट पे गए तो इन्होंने कहा कि हम आपको एंट्री नहीं दे सकते because कि आपने शलवार कमीज़ पहनी है, आप किसी और ड्रेस में आ जाएं। तो उन पे जाहिर सी बात है इन्होंने एक्शन लिया कि भाई क्यों, जाहिर सी बात है ये तो हमारी एक कौमी ड्रेस है ना, सिंधी सब पहनते हैं, सिंधी क्या हर ज़बान का पाकिस्तानी, हर पाकिस्तानी, तो जाहिर सी बात है इन्होंने फिर उस पर एक्शन लिया। फिर उन्होंने यही कहा कि अपने लीगल नोटिस भेजा उनको, और फिर इनको थ्रेट्स भी आने लगे। तो ये बात हो रही थी। अब कोर्ट में केस चल रहा है। जी जी, खैर इसमें जो है ना ये शलवार कमीज़ के उस पर सबसे पहले तो मैं जो है भुट्टो साहब का शुक्रिया अदा करूंगा, अल्लाह ताला उनके दर्जात बुलंद करे। ये शलवार कमीज़ को जो है अवाम में सियासत और शलवार कमीज़ को जितनी भुट्टो साहब ने इज्जत दी, उनके टाइम में ये आया निकल के बाहर, इतना किसी टाइम में नहीं आया। ये एक हकीकत है, कोई इसको माने या ना माने। सियासत को आम पब्लिक में लेके आने वाले भुट्टो साहब थे, इस ड्रेस को प्रमोट करने वाले भुट्टो साहब थे। बिल्कुल, बेशक ये पठान का भी ड्रेस है, ये पंजाबी का भी ड्रेस है, ये सिंधी का भी ड्रेस है, ये सब का, बिलोचियों का भी ड्रेस है। थोड़ी सी रद्दो बदल के बाद, मगर ये है कि ये सबका हमारा ड्रेस है और इसको जो है कौमी ड्रेस होना चाहिए। मैं इससे इत्तिफाक करता हूँ। सर कौमी ड्रेस है भी सही, और जिस तरह ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहब की आपने बात की, तो उन्होंने क्योंकि ह्यूमन राइट्स की हम जो हैं वो बैठे हुए हैं नुमाइंदे, तो इसलिए ह्यूमन राइट्स की जो उन्होंने प्रोटेक्शन की बातें भी की जो कॉन्स्टिट्यूशन में उन्होंने हमें दी, तो ह्यूमन राइट्स के भी वो चैम्पियन हैं पाकिस्तान के अंदर। इससे पहले कोई इस तरह की नहीं मिलती कि पाकिस्तानी सोसाइटी के अंदर या पाकिस्तानी मुआशरे एक आम आदमी को जो प्रोटेक्शन मिला, उसके जो बेसिक राइट्स का जो एहसास दिलाया गया, वो भी ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहब के विजन। और सर असां जेको ये अपनी गुफ्तगू कंटिन्यू रखेंगे, पर कुछ म्यूजिक भी बीच में सुन लेते हैं। म्यूजिक के बगैर मॉर्निंग अच्छी भी नहीं लगती। हाँ, तो म्यूजिक जरूरी है। त ॾिसूं था हाणे हाशिम असांखे छा थो ॿुधाए। साकू यार मनावना है, साकू ढोल मनावना है, बावे सिर दी बाजी लग जावे। Thank you. ਮਨਾਵਣਾ ਏ। ਭਾਵੇਂ ਸਿਰ ਦੀ ਬਾਜ਼ੀ ਲੱਗ ਜਾਵੇ, ਭਾਵੇਂ ਸਿਰ ਦੀ ਬਾਜ਼ੀ ਲੱਗ ਜਾਵੇ। ਯਾਰ ਨਹੀਂ ਤੇ ਜੀਵਣਾ ਕਿਹੜਾ, ਨਾਲ ਪਰੇਸ਼ਾਨ ਜੀਵਣਾ ਕਿਹੜਾ। ਯਾਰ ਨਹੀਂ ਤੇ ਜੀਵਣਾ ਕਿਹੜਾ, ਨਾਲ ਪਰੇਸ਼ਾਨ ਜੀਵਣਾ ਕਿਹੜਾ। ਯਾਰ ਨਹੀਂ ਤੇ ਜੀਵਣਾ ਕਿਹੜਾ, ਨਾਲ ਪਰੇਸ਼ਾਨ ਜੀਵਣਾ ਕਿਹੜਾ। ਅੱਜ ਬਖਤ ਲੜਾਵਣਾ ਏ, ਅੱਜ ਬਖਤ ਲੜਾਵਣਾ ਏ। ਭਾਵੇਂ ਸਿਰ ਦੀ ਬਾਜ਼ੀ ਲੱਗ ਜਾਵੇ, ਭਾਵੇਂ ਸਿਰ ਦੀ ਬਾਜ਼ੀ ਲੱਗ ਜਾਵੇ। ਇਹੋ ਖਤਰਾ ਚਾਵਣਾ ਏ, ਭਾਵੇਂ ਸਿਰ ਦੀ ਬਾਜ਼ੀ ਲੱਗ ਜਾਵੇ। ਸਾਕੂ ਯਾਰ ਮਨਾਵਣਾ ਏ, ਸਾਕੂ ਢੋਲ ਮਨਾਵਣਾ ਏ, ਭਾਵੇਂ ਸਿਰ ਦੀ ਬਾਜ਼ੀ। ज़बरदस्त, बहुत अच्छा गाया है आपने। सो बहरहाल ब्रेक जो बि टाइम थियो आहे त वरी हिकु दफ़ो ब्रेक ते हलंदासीं ऐं ब्रेक खां पोइ वरी ॻाल्हायूं। Welcome back जी, हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भलीकार कयूं था। असांजी ख़ूबसूरत कचहरी हले पई, गॾोगॾु हाशिम हिन ख़ूबसूरत सॉन्ग बि असांखे ॿुधायो। अच्छा, इन सबसे पूछेंगे ना, हाँ सर खां पहिरियां पुछंदासीं, सर म्यूज़िक से कितना लगाव है आपको? जैसे इन्होंने अभी सॉन्ग सुनाया, म्यूज़िक से कितना लगाव है आपको? म्यूज़िक देखें, म्यूज़िक से जो है ना इंसानी जहन को, इंसानी फितरत को म्यूज़िक से लगाव है, अट्रैक्शन है। म्यूज़िक अगर चल रहा है तो आपकी बॉडी जो है वो हिलना शुरू कर देगी। सही बात है, ठीक है, चाहे आप कुरान के हाफिज हों। ओ बिल्कुल बिल्कुल सही कह रहे हैं, बॉडी आपकी चलेगी। कोई इसका कनेक्शन जो है ना, कनेक्शन आपके माइंड सेट से, आपके उससे, आप इसको म्यूज़िक को जो है निकाल नहीं सकते। सही म्यूज़िक। और दूसरी बात मैं आपको ये बताऊंगा कि म्यूज़िक जो है पूरे दुनिया में जो इसके सुर हैं, जितनी ज़बानें पूरे दुनिया में बोली जाती हैं, सारे एक ही सुर हैं। अच्छा, आप देख लीजिएगा, चेक कीजिएगा इसको नेट पे जाके, सुर एक ही है। इंग्लिश में गा लो, फ्रेंच में गा लो, अरबी में गा लो, किसी में गा लो, सुर एक ही। सर आपको वैसे कौन सा म्यूजिक ज्यादा मतलब पसंद है? जैसे एक बंदा बैठता है तन्हाई में तो कोई अपने हिसाब से सुनता है ना, किसी की पसंद। मैं तो बुढ़ा आदमी हूँ, मुझे ऑफ कोर्स ओल्ड म्यूजिक ही पसंद होगा। मैं तो गजल का शौकीन हूँ, गजल पढ़ने का और गजलें सुनने का। जबरदस्त, पीसफुल टाइम में। सही। अच्छा, तव्हां कहिड़ो म्यूज़िक ॿुधणु पसंदि कंदा आहियो? मूंखे जगजीत सर ॾाढो पसंदि आहे। अच्छा, जगजीत सर जा ग़ज़ल जेके आहिनि उहे, ऐं नुसरत साहिबु उहो बि ॾाढो क्लास। बाक़ी त सभु म्यूज़िक खे माना पसंदि कंदा आहियूं, ॿुधंदा बि आहियूं, इंजॉय बि कंदा आहियूं, पर उहे मुंहिंजा ॿई फेवरेट आहिनि। ऐं लता जी माना इहा म्यूज़िक। बिल्कुल। आप और आपने थोड़ी देर पहले जिक्र भी किया था, आपको शेर व शायरी से भी है। जी, मुझे बहुत लगाव है शेर व शायरी से। मैं खुद शायरा भी हूँ और मैंने अपनी पोइट्री लिखी है, इस्लाम अखबार में मेरे आर्टिकल्स पब्लिश हुए हैं, तो मैं आपको वो भी शेयर करूँगी। चलो सुना दे, पहले तो आप अपनी शायरी से स्टार्ट करें, कुछ सुना दे। अच्छा, मैं शायरी 2022 में करती थी। अभी तो मुझे कोई शेर सुना तो दूँ, लेकिन आपको मैं गज़ल सुनाऊंगी जो मुझे फेवरेट है मेरी। हाँ हाँ, जो भी हो। तो गज़ल के हम सब सर भी शौकीन हैं हम, हाँ। और आप जो है अपनी गज़ल सुनाएगी। ठीक है, आप थोड़ा म्यूजिक भी प्ले करें साथ में ताकि और माहौल। चले सुना दे। सुना है लोग उसे आंख भर के देखते हैं, तो चलो कुछ दिन उसके शहर में ठहर के देखते हैं। सुना है रब्त है उसे बेहाल लोगों से, तो चलो हम भी खुद को बर्बाद करके देखते हैं। सुना है वो बात करे तो मुंह से फूल झड़ते हैं, कुछ ऐसी ही बात है तो चलो बात करके देखते हैं। बस। जबरदस्त। अच्छा, आपने कहा आप अपना सुना रही हैं तो हम लोग उस हिसाब से सोच रहे थे। नहीं, मैंने फेवरेट गजल सुनाई है। सेवन। अच्छा, अपना आपने कहा आपने लिखा है कुछ, तो वो याद नहीं है? मैंने पोइट्री लिखी लिखी है, कश्मीर पर लिखी है। अच्छा, तो वो आप कहें चलिए। मैं सुना सकती हूँ। चले चले, ठीक है। अच्छा, आपसे अभी आपके प्रोफेशन पे आ जाते हैं कि आजकल हर किसी को क्रेज है कि गोरे दिखें। अब सब सर की तरह तो खूबसूरत नहीं होते ना माशाल्लाह से। सो सबको है कि भाई ग्लोटा वाइट, ग्लोटाथायोन, फलां, ये डिमकाड़ा, इसके पीछे सारे ये ड्रिप्स भी आ रही हैं। जी, बिल्कुल आ रही हैं। ये आ रही हैं, टैबलेट अपनी फॉर्म में टैबलेट्स भी भी हैं। आ रही हैं। तो इनके क्या वाकई फायदे हैं, नुकसान है, या किस तरह इसको लेना चाहिए, नहीं लेना चाहिए? लेकिन पहले तो मैं आपको बताऊंगी, जो सांवला रंग होता है ना, उसकी तो वैल्यू जो है वो किसी भी रंग में नहीं होती। तो सही। आजकल जो लोग तो बाकायदा एशियन स्किन को प्रेफर करते हैं as compare to other countries. वो लोग खुद चाहते हैं कि हम एशियन स्किन में, क्योंकि टॉप स्किन है। तो उसके अलावा डर्माटोलॉजिस्ट आपको अगर रिकमेंड करते हैं ग्लूटाथायोन की टैबलेट्स और उसकी ड्रिप्स, तो उसके साइड इफ़ेक्ट्स आप सोचें कि उसमें आपको जो है वो हो सकता है, डायरिया हो सकता है। इसके अलावा आपको उसका क्या कहते हैं उसको, बुखार, फीवर, और आपको कंटिन्यूस ड्रिजीनेस, ड्राउजीनेस रह सकती है। और आप जो है वो साइड इफ़ेक्ट्स की तरफ जाएंगे तो आपकी जो हेल्थ है ना, जो आपकी फ़िज़िकल हेल्थ है और आपका जो वो है एक स्टेबल बैलेंस है, बैलेंस न्यूट्रिशन जो होता है आप लेते हैं, लेकिन वो आपका बहुत ज़्यादा ख़राब हो जाएगा। तो आपको साइड इफ़ेक्ट्स उसके बहुत ज़्यादा फेस अच्छा, आपने जैसे कहा कि आपको डायरिया हो सकता है या फीवर फील हो सकता है या बॉडी में कुछ ना कुछ इस तरह आपको फील होता रहेगा, लेकिन उन्हीं डॉक्टर्स का ये कहना है कि भाई ये तो कैंसर के पेशेंट को लगती है, वो ठीक हो जाता है, और आपका जो है वो क्या कहते हैं कि बॉडी में एक एनर्जी आ जाती है, क्योंकि इसमें बहुत सारे विटामिन्स होते हैं और ये होते हैं, वो चीज़ें होती हैं, ये कोई नुकसान नहीं है। आप इसके नुकसान की बात कर रही हैं, तो जाहिर सी बात है बनाती तो ये कंपनीज हैं, तो फिर इसको क्या करे बंदा? वो ये हो जाता है डबल में। एक कंपनी वाला कहते हैं कि इसको नुकसान है लेने में, डॉक्टर कह रहे सही है। हाँ, लिमिटेड क्वांटिटी में यूज़ करें, आप उसको एक्सेसिव यूज़ ना करें, लिमिटेड क्वांटिटी में यूज़ करें और उसके साथ अपनी डाइट जो है वो सही रखें, तो फिर इसके नुकसानात कम हो सकते हैं। लेकिन नुकसानात होते हैं इसके, ये कंफर्म्ड है, वेरीफाइड है। अच्छा, तो अच्छा एक और बात है कि जैसे आपने कहा कि ये नुकसान होता है, और जाहिर सी बात है आजकल सब इसी चक्कर में भाग रहे हैं कि भाई हम कोरियन, हमारी स्किन नजर आए, कोरियन के चक्कर में हमने वो अपना रंग भी खो दिया है जो हमारा था असल में। तो जैसे आपने नुकसान की बात की है, तो अब यहाँ पे मैं ये पूछूंगी कि अगर ये नुकसान है तो कंपनीज ऐसी चीज़ें बनाती क्यों हैं? सिर्फ इसलिए ताकि लोगों को एक सेटिस्फेक्शन हो कि हमारा कलर भी गोरा हो सकता है, फिर चाहे कुछ भी हो जाए, बस चाहे कुछ भी हो जाए। लोग, आपको पता है ना पाकिस्तानी लोगों की सोच कैसी है, वो बहुत एक तरीके से सोचते हैं एक्सट्रीमिज्म पे। वो कहते हैं कि बस हमारा कलर अगर गोरा करना तो है इस पे तो फिर एडवोकेट साहब से बात करनी चाहिए। त इन ते त माना पोइ त तव्हांखे ॻाल्हाइणु खपे न, त जेकॾहिं इन में नुक़सानु आहे त पोइ वाकई इहे कंपनियूं ठाहिनि छो थियूं? ॻाल्हि इहा आहे त डिमांड इन सप्लाई वारो जेको रूल आहे, इन जे सर ॻाल्हि कई त पैसो, हा, त डिमांड, जेकॾहिं मार्केट में डिमांड आहे त कंपनीज़ उन तरफ़ डेफिनेटली लाड़ो खाईंदियूं वेंदियूं, पर उन्हनि जे लाइ माना उन जा जेके प्रिकॉशन्स आहिनि, जेके सभु शयूं आहिनि, उहे उन्हनि खे ॾसणु खपनि ऐं पहिरें उहे ॾसनि त बाबा हिन जो हे साइड इफ़ेक्ट थी सघे थो। सिर्फ़ु फ़ाइदो ॾसे ऐं पंहिंजी मार्क प्रोडक्ट खे सेल न कनि। इहो बि उहो ई आहे त असां वटि राइट्स जी ख़बर कान्हे माण्हुनि खे, त उहो कंज्यूमर राइट्स, इन में कंज्यूमर में राइट अची थो, तव्हां कंहिं बि जॻह ते वञी उहा पंहिंजी एप्लीकेशन ॾियो, ऐं उहा एप्लीकेशन बि माना लेट सपोज़ तव्हांखे कंहिं बि प्रोडक्ट सां को नुक़सानु थियो आहे, का इंजेक्शन तव्हां कराई, तव्हांखे उनजो साइड इफ़ेक्ट थियो आहे, ऐं जेको तव्हांखे डॉक्टर या उनजो जेका कंपनी आहे तव्हांखे न ॿुधाई आहे, त तव्हां उहा खणी वञी तव्हां पहिरें उन में एप्लीकेशन में तव्हां दर्ज करे कोर्ट में वञी केस कयो, ऐं वकील करण जी बि ज़रूरत न आहे। कंज्यूमर एक्ट तमामु सवलो आहे, उन में तव्हांखे वकील करण जी बि ज़रूरत न आहे जो तव्हां चओ त मतां मुंहिंजो ख़र्चो थी वञे। तव्हां सादी हिकिड़े पन्ने ते एप्लीकेशन कयो, खणी वञी उन कंसर्न जज वटि पेश पओ, उहो नोटिसिस कंदो, उन पार्टी खे घुराईंदो, ۽ ان کي توهان پنهنجو معاملات جيڪي آهن اهي توهان اتي ڊسائيڊ ڪرائي سگهو ٿا ته هي مون کي سائيڊ افيڪٽ ٿيو، جيڪو نه توهان جي هن تشهيري مهم ۾ هيو، نه ڊاڪٽر مون کي ٻڌايو ته بابا هن ۾ توکي هي مسئلو ٿي سگهي ٿو، سائيڊ افيڪٽ ٿي سگهي ٿو، ته ان جو جيڪو نقصان آهي اهو ازالو جيڪا آهي اها ڪورٽ ڪندي. ڪنزيومر ڪورٽ ان پراڊڪٽ تي به بين هڻي سگهي ٿي جيڪڏهن ان ۾ واقعي ايترا سائيڊ افيڪٽ آهن، ۽ ان جي معنيٰ ڊريپ کان ڪرائيندي، ان جي رجسٽري جيڪا آهي اها ڇو ٿي، اها به ان تي وري پوء معنيٰ گهڻا سوال کڻي سگهن ٿا، گهڻا سوال ان تي کڻي سگهن ٿا، ان جو پيرو جي چئبو آهي ته ان جو کڻي سگهي ٿو. اهو ئي مان اهو ٿي پڇڻ چاهيان ته جيڪڏهن اهي سڀ شيون بعد ۾ ٿيون ٿين ته اهي پهريان ڇو نٿا مطلب ائين ڪن، ڇو جو ڏسو نه ائين اسان ڏسو آئوٽ آف ڪنٽري جي جڏهن ڳالهه ڪيون ٿا ته اسان چئون ته ٿا هڪ طرف ته اسان پنهنجي پاڪستان تي تنقيد ٿا ڪيون، پاڪستان گورنمينٽ تي تنقيد ٿا ڪيون، پر جيڪي اسان جا اهي ادارا آهن انهن جي ذميواري لاڳو ٿئي ٿي نه، جيئن ڏسو هاڻي اگر ٻاهر سعودي عرب کي وٺي وٺو يا ٻيو ڪو ملڪ وٺي وٺو، اتي اگر ڪو مطلب خدا نخواسته ڪو ماڻهو مري ٿو پوي ڪنهن ڊاڪٽر جي هٿان غلطي سان به، ته به معنيٰ هن جي جاب به هلي ٿي وڃي، هن جو سڄو ڪيريئر تباهه ٿو وڃي. هتي ته ظلم ٿو ٿئي. پاڪستان جي اندر به سڀ قانون موجود آهن، صرف جيڪي عمل ناهي. جيڏي مهل سويل اسان ڳالهه ڪئي سي ته ڪرپشن بيسيڪلي هتي بيسڪ جيڪو ريزن آهي هر شيء جو اهو ڪرپشن آهي. هاڻي اهو ئي ساڳيو پروسيجر ٿيو هوندو، ساڳي رجسٽري ٿي هوندي، اها پراڊڪٽ اتي رجسٽرڊ ٿي هوندي، ڊريپ وٽ به ٿي هوندي ۽ ايس اي سي پي به ان ڪمپني کي رجسٽرڊ ڪيو هوندو، پر اڳتي هلي جيڪا ان جي اندر انگريڊينٽس آهن يا ان جا جيڪي اندر شيون آئٽم ۾ استعمال ٿيون آهن، اهو انهن جي ڪٿون آيو، ڇا ٿيو، اصل ۾ وري پئسا وٺي جيڪڏهن اهو ڊرگ انسپيڪٽر يا جيڪو به اتي ڊائريڪٽر ويٺو آهي اهو پئسا وٺي ڪري ان کي پاس ڪري ٿو ڇڏي ته اهو اسان جو انڊيويجوئل ايڪٽ آهي. هاڻي اسان ان جي ڪري مان ڳالهه ڪئي ته اسان ان اداري کي ته چلو ٺيڪ آهي مورد الزام ٺهرائي سگهون ٿا، پر اسان ايز ا هاڻي جيئن توهان ڳالهه ڪئي ته اسان پاڪستان کي ٺهرايون، مان پاڪستان جي ڳالهه ٿو ڪيان ته پاڪستان ان ۾ قصور ڪوئي ڪونهي، ان اداري جو ۽ ان جو انڊيويجوئل ايڪٽ آهي. اهو جيڪو ماڻهو چوي ٿو جنهن ماڻهو 2 روپيا وٺي ڪري ماڻهن جي حياتي سان کيڏيو، ماڻهن جي صحت سان کيڏيو، اهو ضرور ان کي ڪٽهري ۾ آڻڻ کپي. پر اصل ڳالهه اها وري مان ٻي ڳالهه توهان کي ٻڌايان ته هڪڙو ته معنيٰ ورجن اهو آهي نه، ٻيو ورجن اهو آهي ته اسان پاڻ به ڪونه ٿا افرٽ ڪيون. اسان وٽ به سوسائٽي جي اندر نارمس ٺهيل آهن، جيڪڏهن روڊ هلندي ڪنهن جو ايڪسيڊنٽ ٿي ۽ روڊ حادثي ۾ مري ٿو پوي ته ان جي لاء به هڪڙو قانون آهي، ان جي لاء به ڪمپنسيشن آهي، ديت آهي رکيل قانون جي اندر. پر اسان وٽ جيڪڏهن ڪو هلي ٿو وڃي ته بس ٺيڪ آهي بابا معاف ڪري ڇڏيو، معنيٰ اهو ان جي فيملي سفر ڪيو يا ليٽ سپوز توهان جو ڪنهن فيڪٽري ۾ ڪم ڪندي توهان جو هٿ ضايع ٿي ٿو وڃي ته توهان سڄي عمر جي لاء معنيٰ ڊفيڪٽو ٿي ويو نه، توهان کي ان جو ڪمپنسيشن ملندي، پر اهو توهان کي خبر ئي ڪانهي. توهان وٽ هڪڙو مئنيجر هلي آيو ڪمپني جو، توهان چيو ها سڀ ٺيڪ آهي، اهو بس الله جي طرفون هيو، جيئن سر ڳالهه ڪئي ته اهي اسان الله جي طرفون شيون ڇڏي ٿا ڏيون. تڏهن اسان واري ٻين ادارن کي يا ٻيا جيڪي ڪمپنيز آهن يا جيڪي اهڙا آئٽم ٺاهين ٿا پوء اهي سر چڙهي ٿا وڃن، انهن کي خبر آهي ته مان معاملو لئي مٽي ڪرائي ويندس، ڪنهن به طريقي سان هيڏئون هوڏئون سفارش ڪرائي پريشر ڊيولپ ڪرائي. مطلب هڪڙي ائين سمجهو هاڻي اسان کي عادت به پئجي چڪي آهي ته بس قانون آهي پاڪستان جي اسٽيٽ جي طرفون قانون هر شيء جو ٺهيل آهي پر پويان عمل نه ٿيندو، اسان ان کي نٿا ڪيون، پوء پيروي نٿا ڪيونس، اسان اسٽينڊ نٿا وٺون. اصل ڳالهه اها آهي ته اسان کي اسٽينڊ وٺڻ کپي. بلڪل. اسان اسٽينڊ وٺنداسين ته شيون بهتر ٿي سگهن. ٿيندو. سو واقعي پنهنجي مدد پاڻ تحت به ڪجهه ڪرڻ کپي. سو بهرحال بريڪ وٺنداسين، بريڪ کان پوء وري اچي پنهنجي ڪچهري کي ڪنٽينيو ڪنداسين. Welcome back جي هڪ دفعو ٻيهر توهان سڀني کي ڀليڪار ڪيون ٿا ۽ اسان جا مهمان اسان سان گڏ آهن، اسان جي خوبصورت ڪچهري به هلي پئي. اڇا جيئن مان هميشه چوندي آهيان ته جڏهن به کوڙ سارا مهمان ايندا آهن ته پوء کوڙ سارا ٽاپڪس هوندا آهن ۽ کوڙ ساريون شيون پاڻ ۾ گڏجي وينديون آهن. اڇا سر کان به پڇنداسين، سر جو به اوپينين وٺنداسين انهي تي جيئن جيڪا اسان ڳالهه ڪئي سين ته اسان وٽ جيڪو آهي نه جيڪو آهي قانون آهي پر عمل ڪونه ٿو ٿئي. سو بهرحال پهريان ته سر هم جيسي بات ڪر رهي ٿي سر سي ڪي يهان پر قانون تو ظاهر سي بات هي هماري پاس به هي نا ليڪن اس پي ڪوئي عمل نهين هوتا. और इनका इन्होंने जैसे कहा कि ये ज़िम्मेदारी हम अपने मतलब शहरियों पे भी लागू करते हैं कि उनको इतनी अवेयरनेस नहीं है कि अगर कोई फैक्ट्री में काम कर रहा है, उसका हाथ कट गया या किसी भी वजह से वो मतलब माजूर हो गया, और अगर कोई के फैक्ट्री का बंदा आ रहा है, उसको सर पे हाथ रख रहा है थोड़ी देर के लिए, फिर वो मामला इधर उधर हो जाते हैं। आप क्या कहेंगे इस पे कि हमें इस पे क्या करना चाहिए, कैसे हम लोगों को अवेयरनेस दें कि भाई अपने हुकूक के लिए हम आगे बढ़ें और क्यों नहीं बढ़ रहे हैं? ऑनेस्टी का, ईमानदारी का फुकदान है। सही। हम किसी भी चीज़ से ऑनेस्ट नहीं हैं, ना अपने शोबे से ऑनेस्ट हैं, ना अपने कंट्री से ऑनेस्ट हैं, हम किसी चीज़ से ऑनेस्ट नहीं हैं। हम सिर्फ अपने सेल्फ जो है इनर, बस उससे ऑनेस्ट हैं। ये मसला है सबसे बड़ा। देखें, कानून जो है ना, सारी दुनिया में कानून एक दूसरे से रिलेटेड हैं। यहाँ पे जो कानून की किताबें लिखी जा रही हैं या इससे पहले जो लिखी गई, वो अंग्रेज़ लिख के गया। अंग्रेज़ ने अमेरिका की भी लिखी, अंग्रेज़ का अमेरिका पे भी कब्ज़ा था, अंग्रेज़ ने ऑस्ट्रेलिया की भी लिखी, मगर वहाँ की कौमें जो है उनका शऊर इतना बेदार हुआ, उन्होंने अपने हाथ में चीज़ें ले ली, फिर उन्होंने अपने हिसाब से कानून को बनाया कि किस तरह से हम अपनी कौम को फैसिलिटेट कर सकते हैं। अब अमेरिका में वो कानून नहीं है, जो थोड़ा बहुत होगा रिलेटेड, मगर वो कानून नहीं है जो अंग्रेज़ ने अपने टाइम में लिखा था, ना ऑस्ट्रेलिया में वो कानून है। अब वो इतने स्ट्रॉन्ग हो गए हैं, खड़े हो गए हैं कि वो अपनी पब्लिक को, अपनी आवाम को इंसाफ देना चाहते हैं। सही। कि इनको जो है किस तरह से फैसिलिटेट किया जाए और इनको इंसाफ दिया जाए। हमारे पास मसला ये देखें, लीडरशिप जो होती है ना, वो कौम को एजुकेट करती है, ठीक है। एजुकेशन, किताबी एजुकेशन, स्कूल की एजुकेशन समथिंग एल्स, और जो जनरल एजुकेशन है जो माइंड को डेवलप करती है रहने के लिए, वो लीडरशिप होती है। लीडर जो है, लीडर की हैसियत एक चरवाहे के तरह होती है, जो अपनी भेड़ों के आगे आगे चलता है और भेड़ें उसके पीछे पीछे चलती हैं। हमारी वही हैसियत है। अब हमारा लीडर हमें जहाँ लेना चाहेगा, जिस तरह से एजुकेट करेगा, जो चीज़ समझाएगा, तो आवाम जो है उसी को लेके चलेगी। ये अच्छा, लीडर अकेला और लीडर के साथ जो टीम होती है उसको भी ऑनेस्ट होना चाहिए, उनको ये समझ होना चाहिए कि हम जो है किस तरह से आवाम को क्या चीज़ बताएं। इंसाफ का फुकदान है। एक लीडर का केस जो है वो अदालत में 24 घंटे में आ रहा है, एक हमारा केस है जो प्रॉपर्टी का केस है वो 20 साल तक चल रहा है। ये कैसा इंसाफ है? मेरे तो समझ से बाहर है। ये अगर एडवोकेट साहब कुछ समझा सके तो समझा सकें। एक आम आदमी का जो है केस जो है और एक लीडर का केस, आपका अपोनेंट है तो उसका केस तो आप 24 घंटे भी नहीं, आप तो फौरन ही घर भी नहीं पहुंचेंगे तो केस आ जाएगा अदालत में। रात को अदालतें खुल जाएंगी। सही बात है। इंसाफ इहा ॻाल्हि आहे वाक़ई में सर, जी बिल्कुलु इहा ॻाल्हि आहे सर जी, ॻाल्हि सां मां इतफ़ाक़ कयां थो, पर मां जेकर तव्हांखे सवेर ॻाल्हि कई त असांखे बि पंहिंजे हक़ जे लाइ बीहणो त पवंदो न। हा, उहो त जेकॾहिं मां अप्लीकेंट ई नथो बीही सघां त डेफिनेटली जेको गवाह आहे, जेको ॿियो मुंहिंजो सपोर्टर आहे, उहो न मूंसां बीहंदो। तव्हां ते प्रेशर बि ईंदो, तव्हां ते सभु शयूं ईंदियूं, पर सभ खां पहिरें तव्हांखे पंहिंजे हक़ वठण जे लाइ पाण खे बीहणो पवंदो आहे, ठीकु आहे। पोइ तव्हां सां सोसाइटी बीहण शुरू थींदी आहे। इहा ॻाल्हि तव्हांजी ॻाल्हि सां मां बि इतफ़ाक़ कयां थी, पर तव्हां नथा सम्झो, तव्हां वटि त ज़ाहिर ॻाल्हि आहे हज़ारे शयूं अहिड़ियूं साम्हूं रोज़ गुज़रनि थियूं, तव्हां नथा सम्झो त हिते असां वटि कानून, जीअं तव्हां ॻाल्हि कई त असां वटि हर शइ जो कानून मौजूदु आहे, पर जेको आहे अमल नाहे, त अॼु जो माण्हू जो बि ॾोह आहे, पर जिथे दांहं कूक कई बि वञे थी। हाणे जीअं तव्हां थोरी देरि पहिरियां हिकिड़ी ॻाल्हि कई या वीडियो ॾेखारियो त ज़बरदस्ती जेको आहे उनखां चवनि था त तूं डाइवोर्स ॾे पंहिंजी वाइफ खे, त माना अहिड़ा केसिस बि त थियनि था न, त इन खे केरु ॾिसंदो? अहिड़ा केसिस बि थियनि था। हाणे ॻाल्हि इहा थी थिए त सोसाइटी में असां वटि अनफॉर्चुनेटली इस्लाम खां, जीअं सर ॿुधायो त इस्लाम खां बि दूरी जेका आहे, छो जो असां वटि बेसिकली जेके एथिक्स आहिनि उहे इस्लाम ॾाढा ॾेखारिया आहिनि, सोसाइटी बेस्ड। इस्लाम ऐं अलाह ताला जो रिश्तो जेको आहे उहो मां सम्झां थो 10% आहे इस्लाम जे अंदरि, त निमाज़ पढ़ो, रोज़ा रखो, बाक़ी शयूं जेके अलाह ताला जी इबादत, हुकूकुल इबाद जेका आहे उहा सोसाइटी बेस्ड जेके अलाह ताला जा कानून आहिनि या इस्लाम असांखे सेखारे थो, उहे 90% खां अबव आहिनि। असां जेकॾहिं सुठा मुस्लमान थी पऊं तॾहिं बि सभु शयूं ख़तमु थी वेंदियूं, असांजे जेके सोसाइटी जूं बुरायूं आहिनि। जेकॾहिं असां उन्हनि खां हटी करे सिर्फ़ु कानून जी ॻाल्हि था कयूं त कानून में त उहा मां स्टैंड वठण वारी जेका ॻाल्हि कई तव्हां सां, मां ॿ शयूं तव्हां सां शेयर बि कयूं त हिकु मतिलबु वर्क प्लेस हरासमेंट जो केस आयो मूं वटि, माना हिकिड़ी छोकिरी आई, उन मूंखे चयो त मूंसां हे मामिलो थियो आहे ऐं मूंखे फोर्स कयो वियो तव्हां अहिड़ी ड्रेसिंग कयो त ठीकु आहे, न त तव्हां ڪي نوڪري مون ڪڍي ڇڏينداسين. مان چيو ته اها بلڪل هڪڙي معنيٰ ان ايٿيڪل به آهي ۽ قانون جي خلاف به خلاف ورزي به آهي. ان اداري کي به معنيٰ بلڪل قانون جي دائري ۾ آڻڻ کپي. مان انهن کي چيو توهان بيهو فري آف ڪاسٽ، اسان توهان کي هيومن رائٽس جي طرفون توهان کي اسان سپورٽ ٿا ڪيون، وڪيل ٿا ڏيون، توهان جو ڪيس اسان هائي لائيٽ به ڪيون ٿا، توهان سپورٽ به ڪيون ٿا، بيهون به ٿا، توهان کي گاڏي ڏيون به ٿا ته اچو به ڪورٽ تائين ۽ توهان کي گهر تائين ڊراپ به ڏينداسين ۽ ان ڏينهن جي توهان کي ڏهاڙي به ڏيون ٿا، ڇو جو ان جي لاء توهان جيڪڏهن بيهندو ته اهو ڪيس ٻين جي لاء مثال ٿيندو ۽ 50 ٻين ڇوڪرين جو جيڪو آهي اهو ڀلو ٿي ويندو. پر چيائين ڇوڪري راضي ٿي وري فيملي ۾ وئي، فيملي ان کي چيو ته ڇڏ اسان شريف ماڻهو آهيون اسان عائله، هاڻي ان ۾ شرافت ۽ اسان جي هن جو ڪو معنيٰ بدمعاشي جو تعلق نه آهي پر پنهنجي رائيٽ جي لاء اسٽينڊ وٺڻ جي ڳالهه آهي، جيڪڏهن اسان نه وٺي سگهنداسين ته پوء اهڙا جيڪي عناصر آهن اهي انهن جي اڃا مضبوط ٿيندا، اڃا انهن کي شيء ملندي ته اهي اهڙيون شيون ڪن. سو مان جيڪا ڳالهه ٿو ڪيان ته بيسيڪلي مان ٿو چوان ته اسان جي اويرنيس ايٽ ماسز اچي معنيٰ پبلڪ جيڪا ايٽ لارج اچي ته جي ماڻهو جيڪي آهن اهي پنهنجو رائيٽ سڃاڻن ۽ انهن کي خبر وڃي ته هي قانون آهي، جيڪڏهن هن جي ڪير پوليس وارو جيڪڏهن مون کان رشوت ٿو گهري ته مان ان کي وڊيو تي مان رڪارڊ ڪري سگهان ٿو، مان ان جي ڪنسرن ڊپارٽمينٽ کي اپليڪيشن ڏئي سگهان ٿو. پيڪا ايڪٽ اچي ويو آهي جنهن جي مخالفت ميڊيا جي دوستن گهڻي ڪئي پر معنيٰ ان ۾ به ڪجهه سٺيون شيون ته آهن نه، توهان کي انهن سٺين شين کي به ته هائي لائيٽ ڪرڻو پوندو، اسان کي اويئرنيس ڏيڻي پوندي. اصل ۾ اسان سان مسئلو اهو آهي ته اسان جي گورنمينٽ جيڪا آهي اها قانون ٺاهي پاڻ وٽ رکي ته ڇڏي ٿي پر جيڪڏهن عام سوسائٽي آهي عام ماڻهو آهي ان کي عام فهم جي اندر سمجهائي نٿي. قانون جي ڪتاب کي پڙهڻ جي لاء هڪ پراپر وڪيل کپي جيڪو ان کي پاڻ سمجهي ته هن ۾ لکيل ڇا آهي ۽ هن کي ڪرڻو ڇا آهي ۽ هن کي اپلائي ڪٿي ڪرڻو آهي ڪهڙي حساب ۾ ڪرڻو آهي. پر عام ماڻهو کي جيڪڏهن توهان اهو قانون جو ڪتاب ڏيندو ته ان کي سمجهه ئي نه ايندو. سو اها اسان جو زور آهي، اسان جي رڪويسٽ حڪومت کان به هميشه رهي آهي، اسان ان تي زور به ڏيندا آهيون ته توهان انهن شين کي عام تشهير ۾ عام توهان جا چينل ويٺا آهن عام لوڪل لينگويجز ۾ توهان ماڻهن تائين پڄايو ته انهن کي پنهنجي رائٽس جي خبر پوي ته جيئن اهي ان تي اسٽينڊ وٺي سگهن. بلڪل بلڪل ۽ لاسٽ ۾ توهان بلڪل ڏاڍي سٺي ڳالهه ڪئي ته واقعي ۾ اسان جو جيڪو عام ماڻهو آهي ان کي سمجهڻ کپي ۽ حقيقت آهي ته اهڙا سيمينارز ٿيندا آهن اهڙا پروگرامز ٿيندا آهن روڊ شو اهڙا ڪافي ماڻهن ڪرايا آهن جنهن ۾ معنيٰ اويئرنيس ڏيندا آهن ته ڀئي توهان پنهنجي حقن جي لاء سجاڳ هو توهان پنهنجي حقوقن جي لاء وڙهو توهان اڳيان اچو پر اها ئي ڳالهه جيئن سر ڪئي ته جيڪو آهي نه اگر ڇوڪري راضي آهي ته پوء فيملي چئي ٿي نه بدنامي ٿيندي هيئن ظاهري ڳالهه آهي هر ڪو عزت وارو ماڻهو ڊڄندو آهي نه ته معنيٰ منهنجو نالو خراب نه ٿئي پر ان چڪر ۾ اسان کوڙ ساريون شيون وڃائي ويهندا آهيون. سو ڪوشش ڪرڻ کپي ته پنهنجي حق جي لاء ماڻهو اڳيان اچي پوء هاڻي چوندا آهن نه جيسيتائين بدنام نه ٿينداسين تيسيتائين جيڪو آهي نه ڪامياب به ڪونه ٿينداسين. بدنامي وارو عنصر هن ۾ نه ڏيوس. اسان سڀني کي thanks ڪنداسين سر ٽائيم بلڪل ختم ٿي چڪو آهي پروگرام جو آخر ۾ جيڪو گيت به ٻڌنداسين هاشم کان. حامد اسلام خان صاحب آپ کا بهت شڪريه آپ آئي اور بہت اچھا لگا آپ سے مل کے۔ موسٹ welcome اللہ تعالیٰ اس دھرتی کو سلامت رکھے اور ساتھ ساتھ اس دھرتی کو بھی جس سے آپ کا روزگار ہے۔ دونوں۔ Thank you thank you. Hashim ڀائي مان هڪڙو هاشم ڀائي جو آخري گانو جيڪو آ مان ڊيڊيڪيٽ ڪندس پنهنجي هڪڙي دوست کي ڇو جو پويون گانو بلڪل ان سان ٺهڪي آيو عمير شيخ دوست آ منهنجو اهو ناراض آ مون کي مون سان ته مان ٿو چوان ته مان ڊيڊيڪيٽ ڪندس توهان جو پويون گانو جيڪو هيو ته ان سان ٺهي چلو عمير شيخ جي عمير شيخ ڀاء توهان جيڪو آهي پهچي وڃو پنهنجي دوست سان ۽ دوستن سان ڪهڙي ڪاوڙ هوندي آهي سو آپ کا به بہت شڪريه ڊاڪٽر صاحبه ۽ ۽ ٻيو اهو ئي سانگ جيڪو آهي امير سومري صاحب کي به اسان ڊيڊيڪيٽ ڪيون ٿا سو بهرحال موڪلاڻي آهي ڪونه زندگي رهي ته وري سڀاڻي گڏ هونداسين ڪنهن نئين مهمانن سان ڪنهن نئين ٽاپڪ سان ڪنهن جيڪو آهي مهمانن سان گڏ سو بهرحال وٺون ٿا اجازت ۽ لاسٽ ۾ هاشم جو گيت اوڪي۔ اسپيشلي احمد فراز صاحب ڪي ابي برٿ ڊي گذري هي تو انهي ڪا ڪلام خوبصورت ڪلام۔ سنا هي لوگ اسي آنک بھر ڪي ديکتي هين سنا هي لوگ اسي. आँख भर के देखते हैं। सोस के शहर में कुछ दिन ठहर के देखते हैं। सुना है लोग उसे आँख भर के देखते हैं। सुना है बोले तो बातों से फूल जलते हैं। सुना है बोले तो बातों से फूल जलते हैं। चलो ये बात है फिर बात करके देखते हैं। चलो ये बात है फिर बात करके देखते हैं। सोस के शहर में कुछ दिन ठहर के देखते हैं। सुना है लोग उसे आँख भर के देखते हैं। अब उसके शहर में ठहरे के कूच कर जाए। अब उसके शहर में ठहरे के कूच कर जाए। अब उसके शहर में ठहरे के कूच कर जाए। चलो फराज सितारे सफर के देखते हैं। चलो फराज सितारे सफर के देखते हैं। सोस के शहर में कुछ दिन ठहर।